कर्णे शृणुयाम देवा भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः स्थिरैरङ्गैः सुष्ठुवांसस्तनूभिर्व्यासेम देवहि तय्यदायुः। ॐ स्वस्ति न इन्द्राक्षमरिष्टनेमिं महद्भूतं वायसं देवतानाम् असुरग्नमिन्द्रासकं समस्तो बृहद्यशो नावमिवारुहेम। अहो मुजा मागिरा संगयञ्ज स्वस्या त्रेयं मनसा चतार्क्ष्यम्। ॐ सहना भवतो सहनो भुनक्तो सह वीर्यं करवावहे तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहे। ॐ शान्ति शान्ति शान्तिः। ॐ कशी एक गंगामळ शब्द गंगा प्रवाह आणि गंगा तीर म्हणून दोन अर्थ दितकी तशी वेद अमुख्य अर्थ आणतो वैरदिश्य अर्थ सांगल्यार मुख्य अर्थ आणतो परमात्मा गुणचिंतनाची करता। त्रयोर्था सर्व वेदेशु म्हणून श्रीमदाचार्यान सांगिल्ले आसा। अमुख्य अर्थान सूक्य प्रतिपाद्य देवते आणि मुख्य अर्थान परमात्मा चिंतन कोरया म्हणून सांगताची वेदघोष केल तसले वेदमूर्ती वासुदेव वेंकटेश भट आणि संगडिकांक धन्यवाद। प्रीतः प्रीति प्रमुख वचनम स्वागतम व्याजहार म्हणून महाकवी काळिदासान सांगिल म्हणकीची प्रसन्न मनान कार्यक्रमाक जमील सर्वांक प्रियवाक्यान स्वागत करचे आमगेल आद्य कर्तव्य। तंतु मुख्य जावन आमगेल पुरा लोकाले स्वरूपोद्धारक गुरु जावन आशिल तसले श्री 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 विद्याधीश तीर्थ स्वाम्यान तांगेल दिव्य सन्निधी हांगा दिल्ला आसा। असल पर्वकालारी स्वाम्यांक आणि जमील सर्व गण्यांक स्वागत करका म्हूण घेनू आणि युववाहिनीचे संक्षिप्त परिचय दिवका म्हूण घेनू गौड सारस्वत ब्राह्मण समाज युवसेवाहिनीचे अध्यक्ष जल तसले श्री प्रसाद विष्णू नायक हांगे लागी विनंती करता। हरि ओम। मुख्य प्राणांतर्गत श्री लक्ष्मी व्यंकटेश आणि कुमटाचे सर्व देवी देवतांक भक्तिपूर्वक नमन करता। श्री रामदेव वीर विठ्ठल स्मरण करता। वृंदावनस्थ श्री श्रीमद विद्याधिराज तीर्थ स्वाम्याले उडगास करता। व्यासपीठार विराजमान जाल्ले श्री संस्थान गोकर्ण पर्तगाळी जीवोत्तम मठाधीश श्री श्रीमद विद्याधीश तीर्थ श्रीपाद ओडेयर स्वामी महाराजा पादपद्माक नमन करता। स्वागत आणि प्रस्तावनाच दोन उतर उलोच प्रयत्न करता। इसवी सन 1993 श्रीमुख नाम संवत्सरांतु वृंदावनस्थ परमपूज्य श्रीमद विद्याधिराज तीर्थ स्वामी चातुर्मासव्रत हे मठ परिसरांतु विजृंभणे चलिल्ले। ते वर्ष चातुर्मास मध्य स्वामेले जन्मतिथी श्रावण शुद्ध चतुर्दशिका आत कॅनरा बँक आशिल्ले सभागृहांतु युवसेवा वाहिनी वतीन प्रप्रथम प्रतिभा पुरस्कार कार्यक्रम आयोजन जाल्ले। ते वर्ष तुल्यान आज वरी निरंतर जावन हे प्रतिभा पुरस्कार कार्यक्रम सर्व लोकाले अनुकूलते दृष्टीन ते तिथीचे लागी रविवार दिवस आयोजन करते आयिल्ले आसाची। आज आमी 30वें प्रतिभा पुरस्कारांत परमपूज्य स्वामीजीले दिव्य उपस्थितीन धन्य आणि पावन जाल्ले आसाची। चातुर्मास निमित्त कुमटा श्री शांतेरी कामाक्षी देवस्थानांत विराजमान जावन हे कालावधींत सहस्राधिका भिक्षा सेवा पादपूजा आणि लक्षाधिक अन्नसंतर्पण सेवा करचे भाग्य अनुग्रह कोरनो काली व्रत समाप्तीचे उपरांत आज जगदोद्धारक मुख्य प्राणांतर्गत श्री लक्ष्मी व्यंकटेशाले दर्शन कोरनो आज आमगेले विनंती पुरस्कार कोरनो हे कार्यक्रमांत विराजमान जाल्ले श्री श्रीमद विद्याधीश तीर्थ श्रीपाद ओडेर स्वामीजी महाराजांक शत नमनपूर्वक भक्तियुत स्वागत सुस्वागत करता। तशी आमगेले आमंत्रण मान्य करून आगमित कुमटा आणि स्थळीय परिसराचे देवालयाचे अध्यक्ष मुक्तेश्वर प्रतिनिधी वर्ग वैदिक गण्यातिगण्य वरमहालक्ष्मी व्रत समिती पदाधिकाऱ्यांक सदस्यांक
पुरस्कार सन्मान शिष्यवेतन आणि विविध स्पर्धा बहुमान स्वीकार करचे आयिल्ले समस्त चेडवांक पालक पोषकांक पत्रकर्त्यांक हे कार्यक्रमात विश्वांत प्रसार करच्याक आयिल्ले यूथ ऑफ JSB टिमाक आगमिता आणि प्रसार वीक्षण करते आशिल्ले समस्त समाज बंधू भगिन्यांक प्रीतिपूर्वक अभिनवपूर्वक स्वागत सुस्वागत करता 1992 अंगिरसनाम संवत्सरांत रचन जाल्ली ही युवसेवा वाहिनी उत्तर कन्नड जिल्ह्याचे प्रथम रजिस्टर्ड संस्था हे संस्थाचे बायलोचे मुख्यांश घेऊन हेच मादरी होन्नावर हळदीपूर हेगडे कारवार अंकोला भटकळ यल्लापूर आणि शिर्शी अशी जिल्हेभर संघटन रचन जाल्ले म्हणच्याक अभिमान जाता वर्षभर वैविध्यमय कार्यक्रम हे युवानी करते आयिल्ले आसा हे श्रीमठांत प्रतिवर्ष उत्सव आणि संतर्पण चलता हे सर्व कार्यक्रमाक हे संघटन सक्रिय भाग घेता स्वसमाजाक केंद्रीकृत जावन प्रतिभा पुरस्कार शिष्यवेतन वितरणा चित्रकले रंगोली इत्यादी स्पर्धा रक्तदान योगादिना व्यक्तित्व विकसन शिबिर युवजनांगाक आकर्षित स्विमिंग आणि क्रिकेट पंद्यावळी आयोजन आणि प्रतिवर्ष संदर्भोचित विनूतन कार्यक्रम अशी समाजमुखी कार्यक्रम ही युवायांनी करता आयिल्ले आसा 1997 चित्रिगी विष्णुतीर्थ परिसरांत कुमटा आणि जिल्ह्याचे युवाहिनीचे सहसमाज बांधवांक आपण स्नेहकूट म्हणून विनोदन पंद्य साधकांक सन्मान्य सामाजिक चिंतन सांस्कृतिक कार्यक्रम विनूतन खाद्य भोजन संयोजन करून एक कार्यक्रम आयोजन जाल्ले हे कार्यक्रमांत मस्त लोकांक आवडनो आता प्रतिवर्ष युवसेवा आयिनी वार्षिकोत्सव रितीर हे कार्यक्रम पुष्यमासान चलते आयिल्ले आसा पनवेलांतू चलिले दशदिनात्मक श्री रामनाम तारक मंत्र हवन कार्यक्रम पर्तगाळींत आयोजित शिष्य स्वीकार समारंभ पैर आषाढांत चलिल्ले पुण्यतिथी महोत्सव इत्यादी गुरुमठाचे कार्यक्रम आमगेले युवाहिनी सदस्य सेवक करते भाग घेवन अळिलू सेवे समर्पण केलेला आसा 2017 ಅಂತೂ 25 वर्षाचे संपूर्ती प्रयुक्त आयोजित रजत महोत्सवाक गुरु शिष्य उभय सामेले हे श्रीमठांत आगमन करून आमकां आशीर्वाद केलेला आसा त्या वर्ष स्नेहकूट रजत स्नेहकूट म्हणून आचरण केलेले तेन्ना गोवाचे तेन्नाचे मुख्यमंत्री मनोहर पर्रीकर हांणी लोकल ट्रेनार येवन संचलन निर्माण दिल्ले जाल्ले तेन्ना आणि त्यांना आमकां मार्गदर्शन केल्ले हांगा उडगास काडच्याक इच्छा करता हे युवाहिनीचे आर्थिक व्यवहाराचे लेख परिशोधन प्रतिवर्ष चलता निष्कळंक व्यवहारान मस्त धान्यान दत्तीनिधी दवरिल्लो आसा आणि आमगेले खंयचे कार्याक वस्तू धनरुपान सहाय सहकार केल्ले करता आसाची हे सर्व महानियांक हांव उडगास काडता आभार व्यक्त करता आमगेले फटबला सदा रबिल्ले 13 जन पूर्व अध्यक्षांक धन्यता अर्पण करता सोमेल चरणांक नमन करता स्वागत आणि प्रस्तावनाचे 2 उतर समाप्त करता श्री संस्थान गोकर्ण पर्तगाळी जीवोत्तम मठाधीश श्री विद्याधीश श्रीपाद स्वामी महाराज की जमिले सर्वांक प्रीतिपूर्वक वाक्येन स्वागत केले तसले श्री प्रसाद विष्णू नायक हांका धन्यवाद श्रवणं कीर्तनं विष्णु स्मरणं पादसेवनं अर्चनं वंदनं दास्यं सख्यं आत्मनिवेदनं म्हणू शास्त्र आमकां परमात्माल बदल करचे 9 नमुने भक्ती सांगता हे 9 नमुने भक्तींतू एक म्हळ्यार पादसेवन प्राकृत देह आशिल आमकां अप्राकृत देह आशिल परमात्मू सुलभेरी दिसना आमकां दिसचे सुलभ जावन सेवे करच्या मेळचे म्हळ्यार स्वयं परमात्माले चलप्रतिमा सदृश जाल तसले आमगेले स्वामी जगत्तांतू कोणाका आमी श्रीपाद म्हणू म्हणाची ते म्हणचे असल्यार केवल संन्यास दीक्षे घेतील स्वाम्याक मात्र उत्तमानां स्वरूपंतू पादशब्देन भण्यते म्हणू शास्त्र म्हणता श्रीपाद म्हणू घेवस तसले आमगेले स्वाम्याले पादसेवन केल्यार स्वयं ते परमात्माल अनुग्रह आमकां मेळता यतिवर्याले पादोदक महात्मे अप्पण्णाचार्य राघवेंद्र स्तोत्रांतू सांगताची यत्पादोदक संचय सुरनदी मुख्यापगा साधिता संख्यानुत्तम पुण्यसंग विलसत प्रख्यात पुण्यावह
ದುಸ್ತಾಪತ್ರಯನಾಶನೋ ಭುವಿಮಃ ವಂದ್ಯಾ ಸುಪುತ್ರಪ್ರದೋ ವ್ಯಂಗಸ್ವಂಗ ಸಮೃದ್ಧಿದೋ ಗ್ರಹಮುದ ಪಾಪಾಪ ಹಸ್ತಶ್ರಯೇ ಮುನಿ मळमणकीची यतिवर्याले पादोदक आमकां अनेक अनिष्ट निवारक आनी इष्टार्थ प्रदायक असल स्वाम्याले पादपूजे करका म्हणगेनू आमगेले वेंकटरमण देवस्थानाचे अर्चक मंडळीक तशीची मोक्तेसर मंडळीक आनी समस्त युववाहिनी तर्फेन स्वाम्याल पादपूजे करका म्हणगेनू युवसेवाहिनी अध्यक्ष आनी उपाध्यक्षांगी विनंती करता. जीवोत्तमो योऽभिनवेति वित्तः ज्योतिष्यतन्त्रागमकोविदश्च जीवोत्तमानन्दकुलोद्वहन्तं विद्याधिराजं शरणं प्रपद्ये विद्याधिराजं शरणं प्रपद्ये. श्रीकृष्णनारायण वासुदेवं सम्पूर्णप्रज्ञं परिपूजयन्तं श्रीद्वारकानाथकराब्जजातम्. ಗುರುವರ್ಯಾಲೆ ಪಾದಪೂಜೆ ಸಮಯ ಅಂತೂ ಶ್ರೀ ಬಾದರಾಯಣ ವಿಠ್ಠಲ ದಾಸಾರ್ಯ ವಿರಚಿತ ಗುರುಕರುಣಾಭಾಗ್ಯ ಸುಳಾದಿ ಆಯ್ಕೋಮ್ಯ. ಗುರುಗಳ ಕರುಣವೇ ದಾರಿದ್ರ್ಯ ಭಂಜನ, ಗುರುಗಳ ಕರುಣವೇ ಮಹದೈಶ್ವರ್ಯ ಕಾರಣ, ಗುರುಗಳ ಕರುಣವೇ ಸಕಲ ರೋಗ ಹರಣ, ಗುರುಗಳ ಕರುಣವೇ ಸಕಲ ದುಃಖ ನಾಶನ, ಗುರುಗಳ ಕರುಣವೇ ಸಕಲ ಸುಖ ಸಾಧನ, ಗುರುಗಳ ಕರುಣವೇ ಪರಮ ಮಂಗಲಪ್ರದ, ಗುರುಗಳ ಕರುಣವೇ ದುರಿತಾಂಬುದಿಗೆ ನೌಕಾ, ಗುರುಗಳ ಕರುಣವೇ ಭೂತ ಪ್ರೇತೋಚ್ಚಾಟನೆ, ಗುರುಗಳ ರೂಪನಾಮ ಕ್ರಿಯಾ ಬಾದರಾಯಣ ವಿಠಲ, ಗುರುಪಾದ ಶರಣೆನ್ನ ಅಪರಾಧವೆಣಿಸಾನು, ಗುರುಗಳ ಕರುಣವೇ ಉತ್ತಂಕನ ಪಾಲಿಸಿತು, ಗುರುಗಳ ಕೃಪೆಯಿಂದ ಧ್ರುವನಿಗೆ ಹರಿವೊಲಿದ, ಗುರುಗಳ ದಯದಿಂದ ಪ್ರಹ್ಲಾದನು ಗೆದ್ದ, ಗುರು ಕರುಣಿಸಲು ಸಂಚಿತ ಆಗಾಮಿ ಒಂದರ ನಿಮಿಷದಿ ಸುಟ್ಟು ಹೋಗುವುದೇ ಸತ್ಯ, ಗುರುಗಳ ಕರುಣವೇ ತಾರಕ, ಗುರುಮೂರುತಿ ಬಾದರಾಯಣ ವಿಠಲ, ಗುರು ಶರಣರಿಗೊಲಿಗಂತೆ ಅನ್ಯ ಜನರಿಗೊಲಿಯ, ಗುರುಗಳ ಚರಣಾಬ್ಜ ಸ್ಮರಿಸಿದ ಫಲಕ್ಕಿನ್ನು ಸರಿಯಾದ ಈ ಪುಣ್ಯ ಈ ಧರೆಯೊಳಗುಂಟೆ, ಸುರಭಿ ನಿಕರ ಚಾಮಿಕರ ಸಿರಿಕನ್ಯಾ ಮಂದಿರ ಧರಣಿ ದಾನಕ್ಕಧಿಕ ಕಾಣು, ಬರೇ ಮಾತಲ್ಲವೋ ತ್ರಿಕರಣ ಸಾಕ್ಷಿವಯ್ಯ, ಗುರುವೇ ಪರದೈವ ಗುರುವೇ ದೈವ, ಗುರುವಂತರ್ಯಾಮಿ ಶ್ರೀ ಬಾದರಾಯಣ ವಿಠಲ, ಗುರುವೆಂದೆನಿಸಿ ತನ್ನ ಶರಣ ಜನರ ಕಾವ, ಅನುಭವದ ಮಾತನು ಪೇಳುವೆನು ಕೇಳಿ, ಮನಸ್ಸಿನ ಕೌಟಿಲ್ಯವನ್ನು ಬಿಟ್ಟಾದರದಿಂದ, ಗುಣವಂತ ಗುರುದಯವನು ಪಡೆಯದೆ ಕೆಟ್ಟ, ಮನುಜ ಜನ್ಮದಕ್ಕಿಂತ ಕತ್ತೆಯಾದರೆ ಲೇಸು, ಗುಣಪೂರ್ಣ ಗುರು ಬಾದರಾಯಣ ವಿಠಲ, ಆತನ ಕಡೆ ನೋಡ ಆ ಕಡೆ ಸುಳಿದಾಡ, ಪರಗತಿ ಬೇಕಾದ ಪುರುಷರು ಪರತರ, ಗುರುಪಾದಾಶ್ರಯ ನಿರತರಾದ ವರಮಂದಿರ ಬಾಕುಳಿತನ ಧರಿಸಿ, ಆದರದಿ ಅವರ ಪರಿವಾರ ಅನುಸರಿಸಿ, ಆಜ್ಞಾ ಮೀರದತಿ ಜರಿದ ಅಪಹಾಸ ಮಾಡದೆ ಪರಮ ಸಂತೋಷ ತಾಳಿ, ಕೊರಗುವ ಮಾತಾಡೆ ಕೊರಗೆ ಮನಕ್ಕಿಲ್ಲಾದೆ,
ಪರಿಚರಿಸುತ್ತಲೇ ಪರಮ ಪ್ರೀತಿಯಿಂದ ಸಿರಿಗುರು ಅಜಗುರು ಸಕಲ ಜಗದ್ಗುರು ಶ್ರೀ ಬಾದರಾಯಣ ವಿಠಲ ಕರುಣ ದರ್ಶನ ಕೊಡುವನು ಮನಮಂದಿರದೊಳು. ಗುರುಪಾದೋದಕ ಗುರುಚಿಷ್ಠ ಪುಂಜಿಸಿ ಗುರುವಂತರ್ಯಾಮಿ ಶ್ರೀ ಬಾದರಾಯಣ ವಿಠಲನ ನಂಬಿ. विद्याधिनाथं विजयाख्यरामं श्रीविठ्ठलं वीरमनाथनाथं कायेन वाचा मनसा भजन्तं विद्याधिराजं शरणं प्रपद्ये विद्याधिराजं शरणं प्रपद्ये। वेदान्तसच्छास्त्रपुराणनिष्ठं वेदान्तिनं रामपदाब्जभृङ्गं कारुण्यपूर्णं निजधर्मयुक्तं विद्याधिराजं शरणं प्रपद्ये विद्याधिराजं शरणं प्रपद्ये। श्रीराघवेन्द्रं परितोषयन्तं श्रीशप्रियं सद्गुणशीलवन्तं तं पर्तगाळी सुयतिं गुणाढ्यं विद्याधिराजं शरणं प्रपद्ये विद्याधिराजं शरणं प्रपद्ये। भूक्रोडभक्तं गुरुपुङ्गवन्तं स्मेराननं निर्मलशुद्धगात्रं विद्यार्थिसंसेव्यपदारविन्दं तं योगिवर्यं शरणं प्रपद्ये तं योगिवर्यं शरणं प्रपद्ये। श्रीरामनामामृतलेखयज्ञं गौडाख्यसारस्वतविप्रवर्यैः कृतं तु यत्प्रेरणया पवित्रं तं योगिवर्यं शरणं प्रपद्ये तं योगिवर्यं शरणं प्रपद्ये। गङ्गोत्रीदामोदरकुण्डयात्रा भक्त्या कृतायेन मुकुन्दप्रीत्यै गङ्गोद्भवाङ्घ्रिं सततं नमन्तं विद्याधिराजं शरणं प्रपद्ये विद्याधिराजं शरणं प्रपद्ये। जीवोत्तमो योऽभिनवेति वित्तः ज्योतिष्यतन्त्रागमकोविदश्च जीवोत्तमानन्दकुलोद्वहन्तं विद्याधिराजं शरणं प्रपद्ये विद्याधिराजं शरणं प्रपद्ये। श्रीकृष्णनारायण वासुदेवं सम्पूर्णप्रज्ञं परिपूजयन्तं श्रीद्वारकानाथकराब्जजातं विद्याधिराजं शरणं
शरणं प्रपद्ये विद्याधिराजं शरणं प्रपद्ये विद्याधिराजतीर्थानां स्तोत्रं सम्पत्प्रदायकं विनिर्मितं गिरीशेन मध्वमाधव भक्तिदम् पाद्यपूजिकेल तसले मठाचे अर्चक मंडळी मुक्तेसर मंडळी तशी युवायनी अध्यक्ष आणि ಉಪಾಧ್ಯಕ್ಷಾಂಕ ಧನ್ಯವಾದ. ಗುರುವೇ ನಿಮ್ಮಡಿಗಳಿಗೆ ಎರಗುವುದೇ ನಮ್ಮ ಭಾಗ್ಯ, ನಿತ್ಯ ಗುರುಸ್ಮರಣೆಯೇ ಪೂಜೆಯ ಮಗೆ. ನೀವು ತೋರಿದ ದಾರಿ ಅದುವೇ ನಮಗೆ ಸನ್ಮಾರ್ಗ, ಅಂತಹ ದಾರಿಗೆ ಬೆಳಕು ನೀಡಿರೆ ಮಗೆ. हे एक कवन आमका गुरुले महत्व कसन म्हणून सांगता. परमात्माक आणि गुरुक हार समर्पण केल्यार आमकां पोटाक आनी मात्याक दोनाक आहार मेळटा. तसले पुण्यप्रद जल तसले मालार्पण करच्याक हांव वेदिके वयरी आमगेल मठाचे मुक्तेसर मंडळी, स्वसमाजाचे देवालयाचे अध्यक्ष तशी स्वसमाजाचे गेजेटेड अधिकारी वर्ग आनी गण्यांक विनंती करता. वसुदेव यशवंत प्रभू मुक्तेसर श्री वेंकटरमण देव कुमठा. श्री नरसिंह अण्णप शानबाग गोळी उपाध्यक्ष श्री वेंकटरमण देव कुमठा. श्री विष्णु बाबू शानबाग वल्ली गद्दे कार्यदर्शी श्री वेंकटरमण देव कुमठा. श्री लक्ष्मीदास नारायण नायक कोषाध्यक्ष श्री वेंकटरमण देव कुमठा. श्री कृष्णा बाबा पै मुक्तेसर श्री शांतिका परमेश्वरी देव कुमठा.
श्री गोपाल वामन किणी अध्यक्ष चातुर्मास व्रत समिति कुमटा, श्री शेषगिरी कृष्ण शानबाग अध्यक्ष श्री शांतेरी कामाक्षी रामनाथ लक्ष्मीनारायण देवस्थान कुमटा, श्री माळप्पा बाबा पै अध्यक्ष श्री महालसा नारायणी देव कुमटा, श्री गणेश बाळगी अध्यक्ष श्री काऊर कामाक्षी देवस्थान कुमटा, श्री प्रशांत प्रभु अध्यक्ष श्री देवकी कृष्ण देवस्थान हेरवट्टा कुमटा, श्री गणपति बाबूराय कामत अध्यक्ष श्री वरद विठ्ठल देवस्थान हेरवट्टा कुमटा, श्री मोहन विटोपै अध्यक्ष श्री वेंकटरमण मठ कागाल कुमटा, श्री मुरलीधर यशवंत प्रभु कार्याध्यक्ष श्री देवकी कृष्ण देवस्थान कुमटा, श्री अनंत लक्ष्मण शानभाग अध्यक्ष श्री लक्ष्मी वेंकटेश देवस्थान उप्पिनपट्टण, श्री वीर विठ्ठल मठ कोडखणी आजेचे अध्यक्ष नाजलानी तांगेल बदल कोणे आईल असल्यार तांनीवरकी मालार्पण करका, श्री मोहन शानबाग गौड सारस्वत ब्राह्मण युवसेवा वाहिनी हेगडे कुमटा हांनीवरकी येऊन सोम्याक मालार्पण करका, श्री विवेक शेणवी तहसीलदार कुमटा हांनी आयिल्लो असल्यार हांनीवरकी सोम्याक मालार्पण करका, श्री अजय भंडारकर मुख्याधिकारी पुरसभे कुमटा हांनी आयल्यार असल्यार वरकीची हांनी येवन सोम्याक मालार्पण करका, श्री भरत भंडारकर उद्यमी दानी हांनी आमी प्रतिवर्ष चलचे शिष्यवेतनांतू आजी पर्यंत 7.5 लाखांकिंत चड अमाउंट चेडुवा दिवंक घेवन एक व्हड दानी म्हणून घेतला आसाची हांनी हांगा उपस्थित असल्यार सोम्याक मालार्पण करका, श्री अरविंद के पै अध्यक्षरू केनरा सारस्वत सौहार्द सहकारी निमित्त कुमटा हे आमगेले बँका निमित्त युवायनी प्रारंभ जाल्ले 5 दिवस पर्यंत हे बँकान आमगेले खंयचेय कार्यक्रम जाल्ले असल्यार आमगे एक धनसहाय केल्लो आसा हाचे अध्यक्ष जावन आशिल्ले तसले अरविंद के पै हांनी असल्यार ते बँका तर्फीन सोमे एक मालार्पण करून घेवन मालार्पण करका म्हूण घेवन विनंती, श्री सुरेश गोळी चार्टेड अकाउंटंट हे हांनी आमगेले लेख परिशोधक 10 वर्सां पयले तुलेन निशुल्क जावंक घेवन आमकां ऑडिट करून दिता आसाची हांनी उपस्थित असल्यार सोम्याक मालार्पण करका म्हूण घेवन विनंती. योगीश कामत हांनी वरकी असल्यार सोम्याक मालार्पण करका म्हूण घेवन विनंती, रवी कामत चार्टर्ड अकाउंटंट हांनी वरकी हांगा असल्यार सोम्या मालार्पण करका म्हूण घेवन विनंती, वरमालक्ष्मी व्रत समिती तर्फेन वसुदेव यशवंत प्रभू हांनी सोम्याक मालार्पण करका म्हूण घेवन विनंती. किंतु उत्तम श्लोक शिखामणीनां मनोविशुद्ध्यै चरितानुवादः मुण्गेनु नारायण पंडिताचार्यान सुमध्व विजयांतु सांगील मणकीची गुरुवर्याल स्मरण गुरुवर्याल गुणगान आमगेल पाप निवृत्ती करता. सोमेले जीवनांतू मुख्य घटने आणि अमुख्य घटने म्हणून उरना. पुरा घटने मुख्य घटनेची
विष्णू सर्वोत्तमत्व सर्वदा प्रतिपादक करचसले आमगेल गुरुवर्य स्वाम्याले जीवनाचे थोड घटन सांगून घेनू आमकां एक पुण्य जोडचे अवकाश कर का म्हूण घेनू युवसेवा वाहिनी सदस्य विशाल बाळगी हांकां विनंती करता. श्रीमदानंद तीर्थ भगवत्पादाचार्य प्रणीत श्री वैष्णव संप्रदायाचे श्री संस्थान गोकर्ण पर्तगाळी जीवोत्तम मठाधीश श्री श्री श्रीमद विद्याधिराज तीर्थ श्रीपाद वडेर स्वामी करकमल संजात श्री श्री श्रीमद विद्याधीश तीर्थ श्रीपाद वडेर स्वामी महाराजाले पादपद्मांतू गौड सारस्वत ब्राह्मण समाज युव सेवा वाहिनी बांधवातर्फेन श्रद्धा भक्तीपूर्वक नमन अर्पण करून श्री श्री श्रीमद विद्याधिराज तीर्थ जन्मदिनोत्सवा प्रयुक्त वर्षं प्रति आयोजित प्रतिभा पुरस्कारानिमित्त परमपूज्य स्वाम्याले जीवन आणि योगदानाचे स्मरण करचाक इच्छ करता. श्री संस्थान गोकर्ण पर्तगाळे जीवोत्तम मठपीठाचे 23वे पीठाधीश जावनु श्री शके 1895 प्रमादीचे संवत्सर चैत्र शुक्ल द्वितीय बृहस्पतिवार तारीख 5 एप्रिल 1973 दिवसू शास्त्रोक्त जावनु पीठारोहण केलेले श्रीमद विद्याधिराज तीर्थ श्रीपाद वडेर स्वामी महाराज सतत 54 वर्ष समाजाचे समस्त शिष्यवर्गाक कृपाशीर्वाद केलेला असा. विद्यादान विद्यार्थी वेतन विद्या संप्रदान करीत समाजाच्या युवजनांक संस्कृत वैदिक गणित आणि ज्योतिर्विज्ञान ह्या सर्व विषयांतू पारंगत करीत सुसंस्कृत गौड सारस्वत समाज निर्माण करच्यांतू दिव्य मार्गदर्शन दिल्या. ध्यान सुज्ञान मार्गान अजमास 547 वर्षा पहिले श्रीमठाचे आद्य गुरुवर्य श्रीमद नारायण तीर्थ स्वाम्याले दिव्य करकमलान स्थापना झालेलो श्री संस्थान गोकर्ण पर्तगाळी जीवोत्तम मठू पर्तगाळी केंद्र मठा सांगत्य आपणाले 33 शाखा मठा वटवृक्षावरी अखिल भारताचे विविध प्रदेशांत पसरून उज्ज्वल भारतीय संस्कृतीचे आध्यात्मिक धार्मिक शैक्षणिक आणि सांस्कृतिक मनोभावना जनाले मनंतू स्फुरण करीत असाची. आरोग्य केंद्र वृद्धाश्रम व्यवस्था करून असहायकांक महत्रूप अनुकूलता केलेला असा. ह्या पवित्र कार्यांतू स्वामी महाराजाला योगदान महत्वाचे जावनो आस. धी शक्तीन धरील काम संपूर्ण करचे धीमंत मनोबल आणि ते साधन करच्याक जाऊ कशिले तपोबल हे दोन्ही संपन्न करून घेतिले स्वामी महाराजांनी तांगेले हयातींतू केल्लेली साधना गणनीय आणि अभिनंदनीय जावनो आसा. गुरु परंपरेंतू फाटले 22 गुरुवर्यांनी केल्लेले श्री मठ परंपरेचे खंयचेय साधनेंतू लेवलेश लोप जायनाशिल तशी चलोवन व्हरचे सांगत्य नवीन मठवास्तू निर्माण अपूर्ण झालेले मठ मंदिराचे जीर्णोद्धार पर्तगाळी मूल मठाचे संपूर्ण नवीकरण राष्ट्रीय राजमार्गाचेरी भव्य स्वागतद्वार अनेक गावांतू नवीन वास्तू रचना वाराणसी मठाचो संपूर्ण जीर्णोद्धार अशी एकावैर एक सुंदर आणि सुसज्जित आधुनिक वास्तू निर्माण करून समाजाचे बहु उपयोगाक समर्पण केलेले समस्त गौड सारस्वत ब्राह्मण समाजाचे कृतज्ञतेक पात्र जावन आसा. राम लक्ष्मण सीता आणि मुख्य प्राण देवता पूजन तशीची इष्टदेव वीर विठ्ठलाली उपासना करीत तपोभूमी पर्तगाळी मठांतू पंचशताब्दी आणि उपरांत सपाद पंचशताब्दी उत्सव नभूतो रूपान घडोवन त्या सुवेळाचेरी समाजाक विशेष योगदान दिलेले विशिष्ट साधकांक श्री विद्याधिराज पुरस्कार प्रदान करचे प्रथा प्रारंभ करून पुरस्कृत केलेले दाखलार्ह जावन आसा. जनसेवेची जनार्दन सेवा म्हणून लेखून समाजसेवा करिता आशिले जनसामान्य शिष्यांक खातीर तांगेले प्रामाणिक श्री हरिगुरु सेवक प्रतिफल जावन प्रतिवर्ष तांकां जीवोत्तम पुरस्कार दिवन आशीर्वाद करचे समाजाचे इतर जनांक सुद्धा समाज सेवेंतू प्रेरणादायी जावन आसाची. मिरवणुकेंतू कशी देवाली उत्सवा मूर्ती महत्व घेतकी तशीची तीर्थयात्रेंतू फुडारपण घेवन काशी बदरिकाश्रम अयोध्या पंढरपूर नाशिक अशी अनेक पुण्यक्षेत्रांतू चातुर्मास व्रत आयोजन करून त्यानिमित्तान शिष्यवर्गाक तीर्थयात्रा घडोवन पुण्य संपादन करचे सदावकाश करून दिल्या. हक्का समस्त समाज चिरवणी जावन आसा.
महोन्नत परंपरा आशिले हनुमदुत्साह संपन्न श्री संस्थान गोकर्ण प्रतगाळी जीवोत्तम मठाचे पीठाधीश शिष्यांक मौल्याधारित मार्गदर्शन करीत स्वामी महाराजांनी तांगेले कालकिर्दींत अनेक तीर्थयात्रा संपन्न करून पुण्य संचयन केल्या. तांतू अष्टवैकुंठ म्हणसून घेवचे श्रीरंगम, तिरुपती, श्रीमुष्णम, तोताद्री, पुष्कर, बदरिकाश्रम, नैमिषारण्य इतले न्हय अत्यंत श्रेष्ठ जाल्ले री तितले दुर्गम आणि गंडांतरकारी जावन आशिले गंडकी यात्रा पण 1998 इसवींतू यशस्वी रीतीन संपन्न केलेले सर्व समाजाक एक अभिमानाचो विषय जावन आसा. इतले न्हय स्वाम्याले मनोबल आणि आत्मविश्वासू इतर यतिवार्यांक सुद्धा आदर्शप्राय जाल्या. हाजे उपरांत श्री ऋषिकेशांतून श्री बदरिकाश्रमावर एक आशिले षटप्रयाग म्हणून घेवचे देवप्रयाग, रुद्रप्रयाग, कर्णप्रयाग, नंदप्रयाग, विष्णुप्रयाग आणि केशवप्रयाग हे सर्व पवित्र क्षेत्रांक शिष्यासह 3 पंथ संदर्शन करून पवित्र तीर्थस्नान घेवन कृतार्थ जाल्ल्याची. खंय खंय स्वामी महाराजाले पादस्पर्श जाले की थंय थंय उत्तरोत्तर अभिवृद्धी निरंतर घडत समाजमुखी उत्कर्षधारक कार्य चलता आसाची. स्वामी महाराजाल अनुग्रह आशीर्वादान रचन केलेले जीवोत्तम जीवन साथी हे वधूवर अन्वेषणा केंद्र तर्फेन स्वसमाजाचे अनेक चेल्ली चेल्ल्यांक उत्तम वैवाहिक जीवन प्राप्त झाले आसा. स्वाम्याले कृपाकटाक्ष आणि मार्गदर्शनाचारी प्रकट जाता आशिले जीवोत्तम त्रैमासिक पत्रिका पारमार्थिक, आध्यात्मिक, शैक्षणिक आणि लौकिक क्षेत्रांतू जनमानसांतू अत्यंत परिणामदित्य आसा. जनसेवेंतू तत्पर जावन गौड सारस्वत समाजाचे आडಳಿತಾಂತೂ आशिले देवळाचेरी दोळ घालून कर्नाटक सरकारान एकरूप दत्ती शासन जाहीर हाडून राज्यांतू आशिले सर्व देवळ सरकाराचे ताब्यांत घेवचे हुनार केल्ले वेळारी स्वामी महाराजांनी समस्त बदकवंताचे मनांतू धैर्य आणि स्थैर्य वाडोवन ते शासनाचो अर्थ आणि उद्देश शांत चित्तान अध्ययन कोरून ताजे आधारान कानून पंडितांकडेन विचार विमर्श करून जिल्लेंतू गौड सारस्वत समाजाचे आडಳಿತಾಂತೂ आशिल्ले सर्व देवळ त्या कराळ शासनाचे परिधीन तुल्यान मुक्त केलेले इतर समाजाचे मठाधिपती जनाले प्रशंसेक पात्र झाल्या. हे बद्दल उत्तर कन्नड जिल्ह्याचे समस्त गौड सारस्वत समाज शिष्यवर्ग स्वाम्यांक चिरऋणी जावन आसाची. ते हितरक्षणा समिती कार्यालय आमगेले हेच कुमटा मठांतू आसा. मठ परंपरेचे भवितव्या दृष्टीन सकालार तेजपुंज उदय लक्ष्मीनारायण भट्ट शर्मा हांका शास्त्राभ्यास करोसून तारीख 9 फेब्रुवारी 2017 माघ शुद्ध त्रयोदशीचे गुरु पुष्यामृत अमृत सिद्ध योगांतू प्रणव मंत्रोपदेश करून श्री श्री श्रीमद विद्याधीश तीर्थ श्रीपाद वडेर स्वामी महाराज म्हणून नामांकित केले. शिष्या स्वाम्या बर्शी पर्तगाळी हुबळी बद्रींतू चातुर्मास घडोवन सकालिक मार्गदर्शन दिवन परंपरा राखून हाडले. नमो श्री सद्गुरुनाथाय म्हणत ह्या सर्व उन्नत साधना करून समस्त गौड सारस्वत समाजाचे प्रीतिपात्र जाल्ले वृंदावनस्थ श्री विद्याधिराज तीर्थ स्वामी महाराजाले अंतःकरणपूर्वक नमन स्मरण अर्पण करता. श्री श्री श्रीमद विद्याधिराज तीर्थ स्वामी महाराज की, श्री श्री श्रीमद विद्याधीश तीर्थ स्वामी महाराज की. माला कृतस्थचरिताख्यरत्नैः असूक्ष्मदृष्टिं सकुतूहलस्य पूर्वा परीकारमथापरं वा क्षाम्यन्तु मे हंत मुहुर्महांतम मळमणकीची सूक्ष्मदृष्टीनाशीची केवल कुतूहल बरीत जावंगेनु गुरुवर्याले वर्णन करका म्हणून एका उद्देशांतू केलतसले हे संस्मरणेंतू कसने लोपदोष घडील असल्यारी स्वाम्यान आमकां क्षम करका. सूर्याक आनी वापस परिचयाचे आवश्यकत ना तशी आमगेले स्वाम्याले जीवनचर्य गुणाधिक्य वर्णन करचे शिष्य वर्ग जाल्ले आमगेले कर्तव्य. असल गुरुगुणगान केल तसले विशाल बाळगी हांका धन्यवाद. आमगेले एक विनंती मान्य करून घेवन गुरुवर्य श्री विद्याधीश तीर्थ स्वामी तांगेले दिव्य उपस्थिती आमकां दिल्ले आसा. गुरुवर्याल आशीर्वाद म्हणले ऋण आमगे वैरी केन्ना आसा. गंगा प्रवाहा मणकीची आशिल ते कारुण्य म्हणले ऋण तिरसूचाक असाध्य. तशी जाल्यारी उरील एक वाट
जीवनांतू साध्य जाल तितलं वेळ गुरुस्मरणे आणि गुरुंक गौरव समर्पणे. गुरुले वर्णमय चित्र ಮೂಲಕ आणि अभिनंदना पत्र ಮೂಲಕ आम्ही हे करता असाची. आता परमपूज्य गुरुवर्यांक गुरुगौरव अभिनंदना पत्र आणि वर्णचित्र दिवका मुणगेनु युवसेवाहिनी आढळित समितीचे अध्यक्ष आणि उपाध्यक्षांक विनंती करता. श्री मुख्य प्राणांतर्गत श्री लक्ष्मी वेंकटेशो विजयते. श्री मुख्य प्राणांतर्गत श्री लक्ष्मी वेंकटेशो विजयते. युवसेवा वाहिनी गौड सारस्वत ब्राह्मण समाज कुमटा उत्तर कन्नड कर्नाटकम आचरित रजत महोत्सवाः श्री संस्थान गोकर्ण पर्तगाळी जीवोत्तम मठस्य चतुर्विंशतितमानां पीठाधिपतीनां श्रीपादवडेर इत्युपाह्वानां श्रीमद् विद्याधीशतीर्थ स्वामिनां करकमलयोः चरणारविन्दद्वयोर्वा परमगुरूणां श्री विद्याधिराजतीर्थानां जन्मतिथि संस्मरणार्थं युवसेवावाहिन्याः उत्तरोत्तर अभिवृद्ध्यर्थं च शुभकृत् संवत्सरस्य भाद्रपद कृष्ण प्रतिपत्तिथौ रविवासरे प्रतिभा पुरस्कार संदर्भे प्रदत्तं गुरुगौरव अभिनंदनापत्रं. विद्याधीशं विमुख विषयं सद्गुरुं शांतपूर्णं. विद्याधीशं विमुख विषयं सद्गुरुं शांतपूर्णं. माठापत्यं गहनचरितं गौडसारस्वताख्यं. माठापत्यं गहनचरितं गौडसारस्वताख्यं. चातुर्मास्यं शुभकृतभिधं कुंभपूर्वं पुरस्तं. चातुर्मास्यं शुभकृतभिधं कुंभपूर्वं पुरस्तं. लक्ष्मीनाथं युवजनगणौ नौति विद्याधिराजं. लक्ष्मीनाथं युवजनगणौ नौति विद्याधिराजं. गुरूणां पूर्वाश्रम परिचयः. युवसंवत्सरे 95-19 वर्षे भट्ट इति उपावयोः पद्मावती लक्ष्मीनारायणदम्पत्योः पुत्रत्वेन भट्कळ ग्रामे प्राप्तजन्मनाम् उदयशर्मणां क्रमशः अभियन्त्रशास्त्रे अध्ययनं समभवत्. परमगुरुवः एतेषां वैराग्यशीलतां विदित्वा अलौकिकविद्यासंस्कारेण सह 17 वर्षे प्रणवोपदेशं प्रदद्युः. पर्तगाळी हुब्बಳ್ಳಿ बदरी क्षेत्रे च प्रवर्तितेषु चातुर्मास्येषु गुरुभिः सार्धं विशिष्ट अनुभव प्राप्त्युत्तरं गतवर्षे गुरुपीठं समलञ्चक्रुः. युवसेवावाहिनी परिचयः. परमगुरूणां श्री विद्याधिराजतीर्थस्वामिनां करकमलाभ्यां समारभ्य एषा संस्था. गच्छता कालेन कल्याणनिधिं संस्थाप्य प्रतिवर्षं प्रतिभा पुरस्कारं दुर्बलानाम् आर्थिकसहायं प्रशिक्षणवर्गं विविधस्पर्धां वसन्तपूजां दुर्गानमस्कारं लघुविष्णुहोमं स्नेहकूटम् अधिकमासे सामूहिक सत्यनारायणपूजां च कुर्वन्यस्ति. 13 अब्धे कृतस्य जिल्लासमावेशस्य संदर्भे कुम्भापुर सारस्वत सौरभेति स्मरणसञ्चिका प्रकाशिता. 18 वर्षे रजतमहोत्सवः समजानि. आता स्वाम्याक परमपुण्यतिथी दिवस केल्तसले एक वर्णचित्र ताजेचे एक दिवका म्हणून घेनो युवसेवाहिनी अध्यक्ष आणि उपाध्यक्षांक विनंती करता. विद्याधिराजं शरणं प्रपद्ये. विद्याधिराजं शरणं प्रपद्ये. वर्णचित्र आणि गुरुगौरव अभिनंदनापत्र दिल तसले युववाहिनी गौरवाध्यक्ष अध्यक्ष आणि उपाध्यक्षांक धन्यवाद. प्रतिभा म्हणले शब्द शास्त्रांतू मस्तकणेन उल्लेख येता. आमगेले श्रीमदाचार्याले जीवन वैरी बरेल तसले सुमध्व विजयांतू एक घटन येता.
ಶ್ರೀಮದಾಚಾರ್ಯ ಸಂನ್ಯಾಸಾಶ್ರಮಾನಂತರ ಸಂಚಾರಕ್ರಮೇಣ ಪಯಸ್ವಿನಿ ನದಿ ತೀರಾಕ ಗೆಲ್ಲುರ್ತच. थंचे वेद षडंग आणि असल मस्त शास्त्र शिकिल तसले ब्राह्मण महाजन श्रीमदाचार्यांक पळोवंगेनू तांगेल पांडित्य पळोवंगेनू एक उद्गार काढताची. देवता स्वसुलभा प्रतिभा ते मानुषेषु चपलेषु कथाखा. म्हळ्यार देवतेंक वरकी दुर्लभ जल तसल प्रतिभा आमगेल श्रीमदाचार्या लेगी आशिल्के. इतलो पुरा प्रतिभा आशिल त्यांनी देवदेवोत्तम जलते जीवोत्तमाची मुणगेनू आमकां खंयचे रितीन संशय येवचा साध्य ना. असले प्रतिभावात जल तसले श्रीमदाचार्याले परंपरेंतू आयिल्ले आमगेल स्वाम्याले अमृत हस्तांतू प्रतिभा पुरस्कार घेवच म्हळ्यार चेरडू आले बहुजन्माचे सुकृताचे फल म्हळ्यार चूक जायना. हे प्रतिभा पुरस्कार कार्यक्रमाचे यादी वाचका म्हणून हांव सुमंत आचार्य हांगे लेगी विनंती करता. प्रतिभा पुरस्कारा येवचे चेरडूवान तांगेले आवस बापसो आयल उरल्यार तांक वरकी आपोवंगेन येवन स्वाम्या लेगी फलमंत्राक्षता आनी एक सर्टिफिकेट घेवका म्हणून विनंती. म्युनिसिपालिटी चीफ ऑफिसर जल तसले अजय भंडारकर स्वाम्याक मालार्पण करता आसात. सर्वांक नमस्कार. श्री मुख्य प्राणांतर्गत लक्ष्मी व्यंकटेशु तशी कुलदेवी श्री शांतेरी कामाक्षिक आणि परमपूज्य गुरुवर्याले आराध्य देव श्री रामदेव वीरविठ्ठलाक तशेंच वृंदावनस्थ गुरुवर्य श्री श्री विद्याधिराज तीर्थ स्वाम्यांक आणि आतां व्यासपीठेर विराजमान जाल्ले परमपूज्य श्री श्री विद्याधीश स्वाम्याले चरणाक नमन करताची आयज हे प्रतिभा पुरस्कार कार्यक्रम प्रारंभ करचेक गुरुवर्यालेग अनुज्ञा घेता. हे वर्ष SSLC द्वितीय PUC आणि अंतिम परीक्षेंतू 95% जास्ती अंक घेतिले सर्व विद्यार्थ्यांक आज ही पुरस्कार करचेक अतीव संतोष जाता. आत पुरस्कार घेवचे सर्व चेडवांनी पारितोषक आणि श्री विद्याधीश गुरुवर्याले हस्ताक्षर आशिल्ले प्रशस्तीपत्र आणि नगदू बहुमान स्वीकार करका म्हणून विनंती करता. हे वर्ष विशेष जावन प्रतिभा पुरस्कार घेवचे प्रति एक चेडवांक श्री भरत भंडारकर माम आणि दिवंगत GS कामत हांगेल सुपुत्रू श्री योगेश कामत हांणी बी प्रोत्साहक बहुमान दिलेला आसा. SSLCंतू अगदी जास्ती अंक घेतिले समाजाचे विद्यार्थ्यांक आता प्रतिभा पुरस्कार जाता. त्यांनी येवन गुरुवर्याले अमृत हस्तान हे पुरस्कार आणि आशीर्वाद घेवका म्हणून विनंती करता. मने ಮೊದಲ ಪಾಠಶಾಲೆ ಜನನಿ ತಾನೇ ಮೊದಲ ಗುರು ಜನನಿಯಿಂದ ಪಾಠ ಕಲಿತ ಜನರು ಧನ್ಯರು म्हणलेक दासवाणी प्रकार प्रति एक चेडवाले साधनेंतू तांगेले आवई बापायले प्रोत्साह महत्वाचे उरता. अशी जावन पारितोषक विजेत चेडवान बरोबरी तांगेले आवय बापाय बी वेदिकेर येवन स्वाम्याले आशीर्वाद घेवका म्हणून विनंती करता. प्रथमतः जावन कुमारी अक्षता विनायक शानबाग. अपेक्षा वामन कामत. श्रेयश विश्वनाथ किणी. एक मिनिट. भक्तं गुरुपुङ्गवन्तं स्मेराननं निर्मलशुद्धगात्रं विद्यार्थी संसेयपदारविन्दं तं योगिवर्यं शरणं प्रपद्ये. तं योगिवर्यं शरणं प्रपद्ये. श्रीरामनामामृतलेखयज्ञं गौडाख्यसारस्वतविप्रवर्यैः कृतं. अक्षता विनायक शानबाग CVSK हायस्कुलाचे विद्यार्थिनी श्रीमती दीपा आणि श्री विनायक शानबाग हांगेल सुपुत्री 99.68 केलेली आसा. आता विधात्री अकॅडमी कॉलेजांतू वाणिज्य विभागांतू PUC शिकत आसा.
गंगोत्रीदामोदर श्रेयस विश्वनाथ किणी, अपेक्षा वामन कामत, मुकुंद प्रीत्यै गंगोद्भवाङ्घ्रिं सततं नमन्तं विद्याधिराजम्. अपेक्षा वामन कामत, CVSA हायस्कुलाचे विद्यार्थिनी श्री अन्नपूर्णा आणि श्री वामन कामत हांगेल सुपुत्री 99.68 केलेला असा. आता धारवाड अर्जुन शांतिनिकेतना कॉलेजांतू विज्ञान विभागांतू PUC शिकत असा. वैभव व्यंकटेश शानबाग, तंत्रागमकोविदश्च जीवोत्तमानन्दकुलो श्रेया शिकर किणी, विद्याधिराजं शरणं प्रपद्ये विद्याधिराजं शरणं प्रपद्ये. श्रीकृष्णना श्रेया शिकर किणी, निर्मला प्रौढशाले विद्यार्थिनी श्रीमती पद्मा आणि श्री श्रीकर किणी हांगेल सुपुत्री 99.36 केलेला असा. आता विधात्री अकॅडमी कॉलेजांतू विज्ञान विभागांतू PUC शिकत असा. श्रीकृष्ण गिरीधर शानबाग, विद्याधिराजं शरणं प्रपद्ये. विद्याधिराजतीर्थानां स्तोत्रं सम्पत्प्रदाय अनन्या अरुण कामत, विनिर्मितं गिरीशेन मध्वमाधव भक्तिदम्. श्रीकृष्ण गिरीधर शानबाग, CVSK हायस्कुलाचे विद्यार्थी श्रीमती कामाक्षी आणि श्री गिरीधर शानबाग हांगेल सुपुत्रो 99.20 केलेला असा. आता विधात्री अकॅडमी कॉलेजांतू विज्ञान विभागांतू PUC शिकत असा. नेक्स्ट अनन्या अरुण कामत, नंदन राजेश कामत, अनन्या अरुण कामत, CVSK प्रौढशाले विद्यार्थिनी श्रीमती अदिती आणि अरुण कामत हांगेल सुपुत्री 99.04 केलेला असा. आता डॉक्टर AV बाळिगा PU कॉलेजांतू वाणिज्य विभागांतू PUC शिकत असा. नंदन राजेश कामत, नंदन राजेश कामत, CVSK प्रौढशाले विद्यार्थी श्रीमती नंदिता आणि श्री राजेश कामत हांगेल सुपुत्रो 99.04 केलेला असा. आता धारवाड अर्जुन शांतिनिकेतना कॉलेजांतू विज्ञान विभागांतू PUC शिकत असा. वैभव बालकृष्ण कामत, नम्रता गजानन शानबाग, वेदांत सच्छास्त्रपुर श्रीराम पांडुरंग शानबाग, वेदान्तिनं रामपदाब्जभृङ्गं कारुण्यपूर्णं निजधर्मयुक्तं विद्याधिराजं शरणं प्रपद्ये विद्याधिराजं शरणं प्रपद्ये. वैभव बालकृष्ण कामत, CVSK प्रौढशाले विद्यार्थी श्रीमती राधिका आणि श्री बालकृष्ण कामत हांगेल सुपुत्रो 98.72 केलेला असा. आता विधात्री अकॅडमी कॉलेजांतू विज्ञान विभागांतू PUC शिकत असा. संपर्तगाळी सुयतिं गुणाढ्यं विद्याधिराजं शरणं प्रपद्ये विद्याधिराजं शरणं प्रपद्ये. भूतोडभक्तं नम्रता गजानन शानबाग, CVSK प्रौढशाले विद्यार्थिनी श्रीमती कामाक्षी आणि श्री गजानन शानबाग हांगेल सुपुत्री 98.56 केलेला असा. आता धारवाड अर्जुन शांतिनिकेतना कॉलेजांतू विज्ञान विभागांतू PUC शिकत असा. श्रीराम पांडुरंग शानबाग, सौम्या संतोष भंडारकर, श्रीरामनामामृतलेखय श्रीराम पांडुरंग शानबाग, CVSK प्रौढशाले विद्यार्थी श्रीमती ममता आणि श्री पांडुरंग शानबाग हांगेल सुपुत्रो 98.24 केलेला असा. आता विधात्री अकॅडमी कॉलेजांतू वाणिज्य विभागांतू PUC शिकत असा. सौम्या संतोष भंडारकर,
स्वाती मधुसूदन किणी. गंगोत्री दामोदर कुंडयात्रा भक्त्या कृतायेन मुकुंद प्रीत्यै गंगोद्भवाङ्घ्रिं सततं नमन्तं विद्याधिराजं शरणं प्रपद्ये. सौम्या संतोष भंडारकर, निर्मला प्रौढशाले विद्यार्थिनी श्रीमती संजना आणि श्री संतोष भंडारकर हांगेले सुपुत्री 98.24 केलेला असा. आता विधात्री अकॅडमी कॉलेजांतू वाणिज्य विभागांतू PUC शिकत असा. स्वाती मधुसूदन किणी, पवनश्री बालचंद्र कामत. स्वाती मधुसूदन किणी गिब बागंबादे प्रौढशालेची विद्यार्थिनी श्रीमती सुनीता आणि श्री मधुसूदन किणी हांगेले सुपुत्री 97.76 केलेला असा. आता विधात्री अकॅडमी कॉलेजांतू विज्ञान विभागांतू PUC शिकत असा. पवनश्री बालचंद्र कामत. पवनश्री बालचंद्र कामत CVSK प्रौढशाले विद्यार्थी श्रीमती अंजना आणि श्री बालचंद्र कामत हांगेले सुपुत्रू 97.76 केलेला असा. आता विधात्री अकॅडमी कॉलेजांतू विज्ञान विभागांतू PUC शिकत असा. कुमार आकाश किरण नायक. आकाश किरण नायक. विद्याधिराजतीर्थानां स्तोत्रं सम्पत्प्रदायकं विनिर्मितं गिरीशेन मध्वमाधव भक्तिदम्. आकाश किरण नायक CVSK प्रौढशाले विद्यार्थी श्रीमती दीपा आणि किरण नायक हांगेल सुपुत्रू 97.44 केलेला असा. आता विधात्री अकॅडमी कॉलेजांतू वाणिज्य विभागांतू PUC शिकत असा. कुमारी अदिती आनंद पै. अदिती आनंद पै CVSK प्रौढशाले विद्यार्थी श्रीमती सुजाता आणि श्री आनंद पै हांगेले सुपुत्री 97.42 केलेले असा. आता विधात्री अकॅडमी कॉलेजांतू वाणिज्य विभागांतू PUC शिकत असा. शिशिर संजय प्रभू. शिशिर संजय प्रभू CVSK प्रौढशाले विद्यार्थी श्रीमती सुरेखा आणि संजय प्रभू हांगेल सुपुत्रू 96.64 केलेला असा. आता विधात्री अकॅडमी कॉलेजांतू PCMC विभागांतू PUC शिकत असा. वैभव व्यंकटेश शानबाग CVSK हायस्कूलाचे विद्यार्थी श्रीमती श्वेता आणि श्री व्यंकटेश शानबाग हांगेल सुपुत्रू 99.52 केलेला असा. आता LN कॉलेज पुण्यातू IIT करत असा. श्री विश्वास विनायक प्रभू. विश्वास विनायक प्रभू. विश्वास विनायक प्रभू CVSK प्रौढशाले विद्यार्थी श्रीमती सविता आणि दयकन पेरेंट्स आणि येऊ का तांगे बरशी. विश्वास विनायक प्रभू CVSK प्रौढशाले विद्यार्थी श्रीमती सविता आणि श्री विनायक प्रभू हांगेल सुपुत्रू 96.48 केलेला असा. आता विधात्री अकॅडमी कॉलेजांतू विज्ञान विभागांतू PUC शिकत असा. प्रज्वल गणपती प्रभू. प्रज्वल गणपती प्रभू CVSK प्रौढशाले विद्यार्थी श्रीमती ज्योती आणि श्री गणपती प्रभू हांगेल सुपुत्रू 96.32 केलेले असा. आता होन्नावर SDM कॉलेजांतू वाणिज्य विभागांतू PUC शिकत असा. श्रेया पुंडलिक शानबाग.
श्रेया पुंडलिक शानबाग CVSK प्रौढशाले विद्यार्थी श्रीमती दिव्या आणि पुंडलिक शानबाग हांगेल सुपुत्री 96.16 केलेला असा. आता विधात्री अकॅडमी कॉलेजांतू विज्ञान विभागांतू PUC शिकत असा. अदिती बालकृष्ण कामत अदिती बालकृष्ण कामत CVSK प्रौढशाले विद्यार्थी श्रीमती संगीता आणि बालकृष्ण कामत हांगेले सुपुत्री 96.04 केलेला असा. आता विधात्री अकॅडमी कॉलेजांतू वाणिज्य विभागांतू PUC शिकत असा. कुमार चेतन राधाकृष्ण नायक कुमार चेतन राधाकृष्ण नायक CVSK प्रौढशाले विद्यार्थी श्रीमती स्वाती आणि राधाकृष्ण नायक हांगेल सुपुत्रू 95.04 केलेला असा. आता विधात्री अकॅडमी कॉलेजांतू विज्ञान विभागांतू PUC शिकत असा. आता द्वितीय PUC वर्षांतू कुमटा नगराचे प्रत्येक कॉलेजांतू अंतिम परीक्षेंतू जास्ती अंक घेतले समाजाचे विद्यार्थ्यांक प्रतिभा पुरस्कार जाता. त्यांनी येऊन गुरुवर्याले अमृत हस्तानं हे पुरस्काराने आशीर्वाद घेऊ का म्हणून विनंती करता. कुमार गणपती अरविंद शानबाग गोळी श्रीलक्ष्मी रविकांत कामत कुमार गणपती अरविंद शानबाग गोळी कुमार गणपती अरविंद शानबाग गोळी सरस्वती PU कॉलेज विज्ञान विभागाचे विद्यार्थी श्रीमती अश्विनी आणि श्री अरविंद शानबाग हांगेले सुपुत्रू 98% केलेला असा. आता CET रँकिंगा येऊन इंजिनिअरिंगा खातीर प्रयत्न करत असा. श्रीलक्ष्मी रविकांत कामत श्रवण मारुती पै श्रीलक्ष्मी रविकांत कामत सरस्वती PU कॉलेजाचे विज्ञान विभागाचे विद्यार्थिनी श्रीमती रूपा आणि श्री रविकांत कामत हांगेले सुपुत्री 98% केलेला असा. आता CET आणि NEET रँकिंगा येऊन इंजिनिअरिंगा खातीर प्रयत्न करत असा. श्रवण मारुती पै नमिता विष्णू भट श्रवण मारुती पै सरस्वती PU कॉलेज विज्ञान विभागाचे विद्यार्थी श्रीमती अक्षता आणि श्री मारुती पै हांगेले सुपुत्रू 97.83 केलेले असा. आता मेडिकल करचेक प्रयत्न करत असा. केलेला असा. आता CET रँकिंगला येऊन इंजिनिअरिंग खातीर प्रयत्न करत असा. रशीद राजू प्रभू प्रज्ञा प्रकाश शानबाग शरद किरण नायक पवन हनुमंत भक्ता सरस्वती PU कॉलेज विज्ञान विभागाचे विद्यार्थी श्रीमती सुप्रिया आणि श्री हेमंत भक्ता हांगेले सुपुत्रू 96% केलेला असा. आता CET रँकिंगला येऊन इंजिनिअरिंग खातीर प्रयत्न करत असा.
विभागाचे विद्यार्थी श्रीमती रम्या आणि श्री राजू प्रभू हांगेले सुपुत्र 90.33 केलेले असा. आता उडपींतू बीकॉम आणि सीए करत असा. प्रज्ञा प्रकाश शानबाग, शरद किरण नायक, प्रज्ञा प्रकाश शानबाग सरस्वती पीयू कॉलेज वाणिज्य विभागातील विद्यार्थिनी श्रीमती ज्योती आणि श्री प्रकाश शानबाग हांगेले सुपुत्री 97.83 केलेली असा. आता उडपींतू सीए करत असा. शरद किरण नायक, सरस्वती पीयू कॉलेज विज्ञान विभागाचे विद्यार्थी श्रीमती गायत्री आणि श्री किरण नायक हांगेले सुपुत्र 97.83 केलेली असा. आता उडपी त्रिशा कॉलेज आणि बीकॉम करत असा. रवी गोविंदराय प्रभू, पवित्रं तं योगिवर्यं शरणं प्रपद्ये तं श्रद्धा लोकनाथ नायक, शरणं प्रपद्ये. श्रद्धा लोकनाथ नायक, गंगोत्री दामोदर कुंडयात्रा भक्त्या कृतायेन मुकुंद प्रीत्यै. रवी गोविंदराय प्रभू. डॉक्टर ए बाळिगा पीयू कॉलेज वाणिज्य विभागाचे विद्यार्थी श्रीमती गायत्री आणि श्री गोविंदराय प्रभू हांगेले सुपुत्र 96.66 केलेला असा. आता त्रिशा फाउंडेशन अंतू सीए कोचिंग करत असा. श्रद्धा लोकनाथ नायक, सरस्वती पीयू कॉलेज वाणिज्य विभागाची विद्यार्थिनी श्रीमती गायत्री आणि श्री लोकनाथ नायक हांगेले सुपुत्री 96.50 केलेली असा. आता उडपी त्रिशा कॉलेज अंतू बीकॉम करत असा. कुमार चेतन विष्णू शानबाग, श्रीलता विश्वनाथ किणी, मिथुन मंगेश नायक, श्रीकृष्ण नारायण वासुदेवं संपूर्ण कुमार चेतन विष्णू शानबाग, सरस्वती पीयू कॉलेज वाणिज्य विभागाचे विद्यार्थी श्रीमती वृंदा आणि श्री विष्णू शानबाग हांगेले सुपुत्र 96% केलेला असा. आता डॉक्टर ए बाळिगा कॉलेज अंतू बीकॉम करत असा. विद्याधिराजं शरणं प्रपद्ये. श्रीलता विश्वनाथ किणी, श्रीलता विश्वनाथ किणी डॉक्टर ए बाळिगा पीयू वाणिज्य विभागाचे विद्यार्थिनी श्रीमती वीणा आणि श्री विश्वनाथ किणी हांगेले सुपुत्री 96.66 केलेला असा. आता त्रिशा फाउंडेशन अंडर सीए कोचिंग करत असा. कुमार मिथुन मंगेश नायक, कुमार मिथुन मंगेश नायक डॉक्टर ए बाळिगा पीयू कॉलेज वाणिज्य विभागाचे विद्यार्थी श्रीमती माला आणि श्री मंगेश नायक हांगेले सुपुत्र 95.66 केलेला असा. आता डॉक्टर ए बाळिगा कॉलेजांतू बीकॉम करत असा. आता पदवी परीक्षेंतू कुमटा नगराचे कॉलेजांतू अंतिम परीक्षेंतू जास्ती अंक घेतले समाजाचे विद्यार्थ्यांक प्रतिभा पुरस्कार जाता. त्यांनी येऊन गुरुवर्याले अमृत हस्तान हे पुरस्काराने आशीर्वाद घेऊ का म्हणून विनंती करता. कुमारी वाणीश्री राजेश पै, डॉक्टर ए बाळिगा विज्ञान विभागाचे विद्यार्थिनी श्रीमती राधिका आणि श्री राजेश पै हांगेले सुपुत्री 89.17 केलेला असा. आता डॉक्टर ए बाळिगा कॉलेजांतू MSc शिकत असा. संज्ञा पांडुरंग पै, कुमारी संज्ञा पांडुरंग पै डॉक्टर ए बाळिगा कॉमर्स कॉलेज विद्यार्थिनी श्रीमती रूपा आणि श्री पांडुरंग पै हांगेले सुपुत्री 90.16 केलेला असा. आता PS युनिव्हर्सिटींतू BA करत असा, MBA करत असा. आता श्री विद्याधिराज पॉलिटेक्निकल कॉलेजांतू शिकेले कुमटा तालुकाचे आणि डिप्लोमा अंतिम परीक्षेंतू अगदी जास्ती अंक घेतले एक विद्यार्थी आणि एक विद्यार्थिनीक वैकुंठवासी श्रीमती गौरीबाई केशव शानबाग हांगेले स्मरणार्थ हांगेले पती श्री केशव श्रीधर शानबाग श्री महालक्ष्मी दामोदर गॅस डिस्ट्रीब्युटर्स होन्नावर हांनी हे प्रायोजकत्व केलेले असा. डिप्लोमा विभागांतू जास्ती अंक घेतले समाजाचे विद्यार्थ्यांक आता प्रतिभा पुरस्कार जाता. त्यांनी येऊन गुरुवर्याले अमृत हस्तान हे पुरस्कार घेऊ का म्हणून विनंती करता. श्रेयस श्रीधर नायक, सौजन्या गणपती पै, कुमारी सौजन्या गणपती पै
श्री विद्याधिराज पॉलिटिकल कॉलेजाची विद्यार्थिनी श्रीमती गायत्री आणि श्री गणपती पै हांगेले सुपुत्री 82.17 केलेली असा. आता इंजिनिअरिंग करत असा. कुमार अमोद रघुपती भट हांनी केले एक अप्रतिम साधन एक खात्रीकामी प्रतिभा पुरस्कार करत असाची. कुमार अमोद रघुपती भट वैकुंठवासी रघुपती आणि श्री निर्मला प्रभू हांगेले सुपुत्रू शिमोगा कुवेंपू विश्वविद्यानिलयांतू MSc मायक्रोबायोलॉजींतू युनिव्हर्सिटीक प्रथम स्थान घेऊन कर्नाटक राज्यपालाले हस्तान 2 गोल्ड मेडल प्राप्त करून अप्रतिमे साधन केलेले असता. ताण येऊन हे प्रतिभा पुरस्कार घेऊ का म्हणून विनंती करता. आता दानियान दवरले मूलधनांक आईले वाडीनं दुसरे विषयांतू जास्ती अंक घेतलेले विद्यार्थ्यांक बहुमान दितर असाची. तांगेले याद यश असा. BCom अंतिम परीक्षेंतू इन्कम टॅक्स विषयांतू जास्ती अंक घेतलेले विद्यार्थीक वैकुंठवासी श्री कृष्णा शानबाग वल्लीगद्दे हांगेले नावानं श्रीमती सुधा हनुमंत शानबाग वल्लीगद्दे हांनी बहुमान दितर असाची. BCom अंतिम परीक्षेंतू कॉस्टिंग विषयांतू अगदी जास्ती अंक घेतलेले विद्यार्थ्यांक वैकुंठवासी श्री हरिदास पुंडलिक गोळी मुंबई हांगेले नावानं श्री पुष्पा हरिदास गोळी मुंबई हांनी बी बहुमान दितर असाची. SSLC गणित विषयांतू अगदी जास्ती अंक घेतलेले कुमटा नगराचे विद्यार्थ्यांक वैकुंठवासी श्री JR कामत हांनी वैकुंठवासी श्री लक्ष्मण सुब्राय कामत हांगेल नावानं प्रति एक विषयाक प्रतिवर्ष बहुमान दिवस खातीर मूलधन दवरिल्लो आसा. तशीची SSLC इंग्लिश विषयांतू अगदी जास्ती अंक घेतील बदल वैकुंठवासी श्री रामा सुब्राय कामत हांनी बी बहुमान दवरिल्लो आसा. तशी वैकुंठवासी श्री वासुदेव नागप बाळगी बस्तीपेटे हांगेल नावानं SSLC गणित विषयांतू गिब हायस्कूल आणि गिब गर्ल्स हायस्कूलांतू अगदी जास्त अंक घेतलेले विद्यार्थ्यांक बहुमान प्रतिवर्ष दिवच बदल तांगेले चल्लो श्री रमेश वासुदेव बाळगी बस्तीपेटे हांनी बी मूलधन दवरिल्लो आसा. तशीची NR किणी निर्वाह करू शिरसी अर्बन सौहार्द सहकार्य नियमिता हांनी बी SSLCंतू अगदी जास्ती अंक घेतली बदल एक विद्यार्थीनीक बहुमान दिवस बदल मूलधन दवरिल्लो आसा. वैकुंठवासी श्री वासुदेव रामा भट हांगेले स्मरणार्थ हांगेले श्रीमती यमुना वासुदेव भट हांनी बी प्रतिवर्ष SSLC संस्कृत विषयांतू अगदी जास्ती अंक घेतली बदल विद्यार्थ्यांक बहुमान दिवस खातीर मूलधन दवरिल्लो आसा. 9th संस्कृत विषयांतू कुमटा नगराचे अगदी जास्ती अंक घेतलेले एक विद्यार्थीक डॉक्टर शिवराम कामत हांनी बी बहुमान दिवस खातीर प्रोत्साह करत असाची. श्री प्रवीण मुरलीधर प्रभू हांनी बी 7ನೇ तरगती अति चढ अंक घेतलेले नगराचे कन्नड माध्यम शाळेचे एक विद्यार्थी आणि एक विद्यार्थिनीक बहुमान दिवस खातीर मूलधन दवरिल्लो आसा. दिवंगत केशव मुकुंद कामत हेरवट्टा हांगेले स्मरणार्थ हांगेले सुपुत्री श्रीमती वनिता शिरीष नायक हांनी बी SSLC इंग्लिश विषयांतू जास्ती अंक घेतले बदल चेडू अंक मूलधन दवरिल्लो आसा. SSLC गणित विषयांतू अगदी जास्ती अंक घेतले बदल तांगेल चल्लो आणि एक चल्लो आणि एक चल्लीक दिवस बदल श्री गोपाल पांडुरंग कामत बगोण निवृत्त मॅनेजर PWD हांनी बी मूलधन दवरिल्लो आसा. एक विनंती कितके म्हळ्यार आता समयाचे अभाव आणि गुरुवर्याले अनुज्ञे प्रकार हे चेडूवांक बहुमान तांणी वेदिकेर आयिल्ले वेळार वितरण केलेले आसा. तांगेल नाव अशें आसा तांणी आनी वेदिकेर येवन घेवत ना. तांणी सोड आशिल्ले कोण आसाची तांगेल नाव हे करता आमी सांगताची तांणी मात्र वेदिकेर येवन घेवन हे बहुमान घेवंक म्हणून विनंती. कुमारी अक्षता विनायक शानबाग अपेक्षा वामन कामत श्रेयस विश्वनाथ किणी वैभव व्यंकटेश शानबाग श्रेया शिखर किणी श्रीकृष्ण गिरीधर शानबाग अनन्या अरुण कामत नंदन राजेश कामत वैभव बालकृष्ण कामत नम्रता गजानन शानबाग सौम्या संतोष भंडारकर पवनश्री बालचंद्र कामत आकाश किरण नायक अदिती आनंद पै श्रेयस रामदास भट श्रीराम पांडुरंग शानबाग अदिती बालकृष्ण कामत चेतन राधाकृष्ण नायक हांनी ओटलोकांत तावळी सोमेल हातानाची अमृत हस्ताना ओटलोकांना प्राइज घेतिल्लो आसा. आता उरील चेडूवान मात्र वेदिकेर येवन हे बहुमान घेवंक म्हणून सोमेल हा अमृत हस्तान स्वीकार करता म्हणून विनंती करताच. इन्कम टॅक्स आणि कॉस्टिंग विषयांतू चड मार्क्स घेतलेले पवित्रा श्रीनिवास पै रम्या रामदास पै पूर्णा गजानन शानबाग. SSLC संस्कृत इंग्लिश गणित विषयांतू जास्ती अंक घेतले बदल तांणी बी बहुमान दवरला आसा. ते बहुमान शांतिका संजय शानबाग अमित विनायक पै श्रेयस सतीश भट अनिरुद्ध हरीश नायक शांतिका संजय शानबाग
अमित विनायक पण श्रेयस 9ನೇ ತರಗತಿಯಂತೂ ಸಂಸ್ಕೃತ ವಿಷಯ ಅಂತೂ ಜಾಸ್ತಿ ಅಂಕ ಗೆದ್ದಿಲ್ ಕಾತ್ರಿಕ 2 ಚರಡುವ ಅಂಕ ಮೂಲದಂದವರು ರಾಜ್ಯರ ದಿಲ್ಲಸ ಸಂಜನಾ ತ್ರಿವಿಕ್ರಮ್ ಶಾನ್ಬಾಗ್ ಆಕಾಶ್ ಕಿರಣ್ ಶೇಟಿಯಾ ಸಂಜನಾ ತ್ರಿವಿಕ್ರಮ್ ಶಾನ್ಬಾಗ್ श्रेयस रामदास भट CVSK प्रौढशाले विद्यार्थी श्रीमती स्वाती आणि रामदास भट हांगेल सुपुत्रू 97.12 केलेली असा. आता विद्यार्थी अकॅडमी कॉलेजांतू विज्ञान विभागांतू PUC शिकत असा. पवन प्रसाद पंडित पवन प्रसाद पंडित CVSK प्रौढशाले विद्यार्थी श्रीमती दीपा आणि श्री प्रसाद पंडित हांगेले सुपुत्रू 95.44 केलेले असा. आता बेंगळूर क्राइस्ट कॉलेजांतू वाणिज्य विभागांतू PUC शिकत असा. हे प्रतिभा पुरस्कारांतू ಮೂಲಧನದವರನ್ನು ಸಹಾಯ ಸಹಕಾರ ದಿಲ್ಲೆ सर्व सज्जन बांधवांक युवसेवा वाहिनी वतीनं अनंत धन्यवाद करत परमपूज्य स्वाम्याले चरणाक शत नमन अर्पण करत प्रतिभा पुरस्कार वाचन संपन्न करता. श्री श्री संस्थान गोकर्ण प्रतगाळी जीवोत्तम मठाधीश परमपूज्य श्री श्री श्रीमद विद्याधीश तीर्थ स्वामी महाराज की. प्रतिभा पुरस्काराचे यादी वाजील तसले सुमंत आचार्य हांका धन्यवाद. आता आमगेले युवसेवा वाहिनीचे सक्रिय कार्यकर्ता आमगेल समाजाचे नाव देशमट्टांतू आणि आंतरराष्ट्रीय मट्टांतू मुखार हाडील तसले श्री वेंकटेश प्रभू हांका स्वाम्याले अमृत हस्तान सन्मान. श्री वेंकटेश प्रभू हांनी वेदिकेर येवका म्हूण घेनु विनंती. शिष्यवेतन आणि बहुमान स्पर्धे स्वाम्याल आशीर्वचन जाल्यानंतर जातले. बाकी चेडवांना थंय बसका. श्री वेंकटेश नारायण प्रभू हांनी पवर लिफ्टिंगांतू अत्यद्भुत साधने केल्ले आसा. 2016 कर्नाटकांत मिले पवर लिफ्टिंग स्पर्धेंतू प्रथम स्थान. 2021 कर्नाटक राज्य पवर लिफ्टिंगांतू प्रथम स्थान. 2021 पवर लिफ्टिंग बेंच प्रेस मळ्ळे एक विभागांतू द्वितीय स्थान. 2021 ಗೋವಾನ್ ಜಿಲ್ಲೆ ರಾಷ್ಟ್ರಮಟ್ಟಾಚೆ ಪವರ್ ಲಿಫ್ಟಿಂಗ್ ಸ್ಪರ್ಧೆಂತೂ ದ್ವಿತೀಯ ಸ್ಥಾನ. 2022 ಕೇರಳ ಅಂಜಲ್ ತಸಲೆ ಪವರ್ ಲಿಫ್ಟಿಂಗ್ ಸ್ಪರ್ಧೆಂತೂ ದ್ವಿತೀಯ ಸ್ಥಾನ.
2022 ಕರ್ನಾಟಕ ರಾಜ್ಯ ಪವರ್ ಲಿಫ್ಟಿಂಗ್ ಸ್ಪರ್ಧೆಯಂತೂ ಪ್ರಥಮ ಸ್ಥಾನ. 2022 ಹೈದರಾಬಾದ್ ಅಂಜಲ್ ತಸಲೆ ರಾಷ್ಟ್ರಮಟ್ಟಾಚೆ ಪವರ್ ಲಿಫ್ಟಿಂಗ್ ಸ್ಪರ್ಧೆಯಂತೂ ಪ್ರಥಮ ಸ್ಥಾನಗೆ ಅವನು ಸ್ಟ್ರಾಂಗ್ ಮ್ಯಾನ್ ಆಫ್ ಚಾಂಪಿಯನ್ಶಿಪ್ ಮುಣಿಗೇನು ಬಿರುದು ವರ್ಕಿಗೆ ಗೆಲ್ತಿಲ್ಲ ಸ. 2022 ತೆಲಂಗಾಣಾಚೆ ಕೊಯಮತ್ತೂರ ಅಂತೂ ಭಾರತಕ ಪ್ರತಿನಿಧಿ ಕೋನ್ಗೇನು ಅನ್ನಿ ಏಷ್ಯನ್ ಪವರ್ ಲಿಫ್ಟಿಂಗ್ ಸ್ಪರ್ಧೆ ಅಂತೂ ದ್ವಿತೀಯ ಸ್ಥಾನಗೆ ಅವನು ಸ್ಟ್ರಾಂಗ್ ಮ್ಯಾನ್ ಆಫ್ ಚಾಂಪಿಯನ್ಶಿಪ್ ಮುಣು ಬಿರುದು ಗೆತ್ತಿಲ್ಲ ಸ. नोव्हेंबर अंतू न्यूझीलैंड अंतू जाऊत तसले कॉमनवेल्थ पवर लिफ्टिंग चॅम्पियनशिप हाका हांनी भारताचे प्रतिनिधी जावन वता आसाची. हे एक आमगेल समाजाक अत्यंत बरे विषय हांकां करताडन करचे ಮೂಲಕ प्रोत्साह करका म्हणून सर्वालेगी विनंती. तावळी मालार्पण करच्याक उपस्थित नाशिल व्यक्त्यानं आता येऊन स्वाम्याक मालार्पण करका म्हणून विनंती. श्री प्रशांत प्रभू अध्यक्षरू देवकी कृष्ण देवस्थान हेरवट्टा कुमटा, श्री गणपती बाबूराय कामत अध्यक्षरू श्री वरद विठ्ठल देवस्थान हेरवट्टा कुमटा, श्री अनंत लक्ष्मण शानबाग अध्यक्ष श्री लक्ष्मी वेंकटेश शानबाग उप्पिनपट्टण, आडಳಿತ मंडळी मुख्यस्थ श्री वीर विठ्ठल मठ कोडकणी, भरत भंडारकर उद्यमी दानी आणि सुरेश गोळी CA हांनी हांग उपस्थित हांतूल कोणे उपस्थित असल्यार हांग समय येवंगेन मालार्पण करका म्हणून विनंती. इडी संसार अंतू कोणाले मदत घेनाशीची सर्वतंत्र स्वतंत्र जावन स्वेच्छेनं पुरा करतल म्हळ्यारी परमात्मेकलोची. आम्ही एक सान कसने काम करका म्हळ्यारी आमक 100 लोकांना सहाय जावका. तसल्यान तू इतलो व्हड प्रतिभा पुरस्कार कार्यक्रम करका म्हळ्यारी अनेक लोकांले प्रत्यक्ष आणि परोक्ष सहाय जावका. हे कार्यक्रमाक प्रत्यक्ष रीतीन आणि परोक्ष रीतीन सहाय केल्ले सर्वांक आभार मन्नण करका म्हणून युवसेवाहिनी सदस्य जाल तसले श्री सुनील बाळगी हांगे लागी विनंती करता. आज आम्ही दन्नी जाल्ले चातुर्मास निमित्त कुमटा श्री शांतेरी कामाक्षी रामनाथ लक्ष्मीनारायण देवस्थानांत विराजमान जावन आशिल्ले भक्तीपूर्वक विनंती परिस्कार करून आशीर्वाद केल्ले परमपूज्य गुरुवर्य श्री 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 श्रीमद विद्याधीश तीर्थ श्रीपाद वडेर स्वामी महाराजाले पादपद्माक चिर सन्मान नमन करता अभिवंदन करता. हे कार्यक्रमाक स्थळावकाश आणि स्थळावकाश दिल्ले अदम्य सहायक दिल्ले श्री वेंकटरमण देवस्थानाचे मुक्तेसर आणि आडಳಿತ मंडळीचे तांकां धन्यवाद समर्पण करता. कार्यक्रम आयोजन सहाय्य सहकार दिल्ले सर्व महाजन तांगेले नाव तुम्ही TV स्क्रीनांत पळयते आसाची. दत्ती निधी शिष्य वेतन वितरणाक सहाय्य केल्ले सर्वांक युवसेवाहिनी वतीन अनंत अनंत धन्यवाद. तशी आमगेले आमंत्रणाक मान्य करून आगमित कुमटा आणि स्थळीय परिसराचे देवालयाचे अध्यक्ष मुक्तेसर प्रतिनिधी वर्ग वैदिक गण्यातिगण्य वरमहालक्ष्मी रथ समिती पदाधिकाऱ्यांक सदस्यांक पुरस्कार सन्मान शिष्यवेतन आणि विविध स्पर्धा बहुमान स्वीकार करच्याक आयिल्ले समस्त चेडवांक पालक पोषकांक पत्रकर्त्यांक हे कार्यक्रम प्रसार केल्ले आयिल्ले यूथ ऑफ GSB टिमांक आगमित समस्त बंधू भगिन्यांक शत नमनपूर्वक आभार करता.
ಹಳೆ ಬೇರು ಹೊಸ ಚಿಗುರು ತುಂಬಿರಲು ಮನಸು ಮಣಿಲೆ ಮಣಕಿ आमगेले हे कार्यक्रमाक पडदे मागची मार्गदर्शन सहाय्य सहकार दिले सर्व मागशीचे युवा सेवानी अध्यक्षांक विशेष धन्यवाद समर्पण करता. परोक्ष आणि प्रत्यक्ष जाऊन सहाय्य सहकार दिले सर्वांक नमन करता धन्यवाद समर्पण करता. श्री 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 श्रीमद विद्याधीश तीर्थ श्रीपाद वडेर स्वामीजी महाराज की. आभार मन्नणे केल्तसले सुनील बाळगी हांका धन्यवाद. जानाग्नि सर्व कर्माणी भस्मसात कुरुतेर्जुना मुणगेनु गीतेंतू एक वाक्यता. हे वाक्य ज्ञानाचे प्रामुख्यता सांगता. आमकां हे जगत्तांतू ज्ञान मेळचे गुरुमुखेन केल्ले उपदेशा निमित्तान मात्र. अनुव्याख्यानांतू एक वाक्यता. उपदेशो ब्रह्मणस्तु सर्वेषाम एव मुक्तये मुणगेन. जीवांक मोक्ष मेळका म्हळ्यार ब्रह्मदेवाल उपदेश जावका जाल्यार ब्रह्मदेव पुरा लोकां उपदेश करना. कोणाक गुरुल उपदेश जाल्लो उरतकी तांकां मात्र ब्रह्मदेव उपदेश करता. आमगेल सोम्याल उपदेश म्हळ्यार आमकां पुरा लोकांक परमप्रिय. शास्त्राचे अत्यंत क्लिष्ट विशय सामान्य लोकां वरकी अर्थ जावं तशी सुलभांत उपदेश करचे एक प्राविण्य आमगेल सोम्याक आसा. समाजाच कट्टकडे व्यक्ती समेत सोम्याल प्रवचना खातीर राखून बशिल्लो उरता. खंडित सोम्याल उपदेशान समाजाच कट्टकडे व्यक्ती समेತ ಪ್ರಭಾವಿತ जाता. ಗುರುವೇ, ನಿಮ್ಮ ಪಾದಸ್ಪರ್ಶದಿ ಕುಂಭಾಪುರವು ಪುಳಕಿತಗೊಂಡಿದೆ. ಕುಮಟೆ ನಗರದ ಹೃದಯ ಭಾಗವು ಭಕ್ತಿ ಭಾವದಿ ಬೆರೆತಿದೆ. ಗುರುವೇ, ನಿಮ್ಮ ಪಾದಸ್ಪರ್ಶದಿ ಕುಂಭಾಪುರವು ಪುಳಕಿತಗೊಂಡಿದೆ. ಕುಮಟಾ ನಗರದ ಹೃದಯ ಭಾಗವು ಭಕ್ತಿ ಭಾವದಿ ಬೆರೆತಿದೆ. ಎಂಥ ಶಕ್ತಿಯೋ ಎಂಥ ಭಕ್ತಿಯೋ ಚಾತುರ್ಮಾಸ್ಯದ ಕಳೆ ಇದೆ. ಎಂಥ ಶಕ್ತಿಯೋ ಎಂಥ ಭಕ್ತಿಯೋ ಚಾತುರ್ಮಾಸ್ಯದ ಕಳೆ ಇದೆ. ಊರಿಗೂರೇ ತನ್ಮಯದಿ ಗುರು ವಚನಕ್ಕಾಗಿ ಕಾದು ನಿಂತಿದೆ. ಊರಿಗೂರೇ ತನ್ಮಯದಿ ಗುರು ವಚನಕ್ಕಾಗಿ ಕಾದು ನಿಂತಿದೆ. आमकां सर्वांक उद्देश करून घेवन स्वाम्यान एक अमृतोपदेश दिवका म्हूण घेवन स्वाम्याले चरणांतू हांव विनंती करता. मंगलम भगवान विष्णु मंगलम मधुसूदन मंगलम देवकी पुत्रो मंगलम गरुड़ध्वज श्रीरामं हनुमत्सेव्यं श्रीकृष्णं भीमसेवितं श्रीव्यासं श्रीमदानन्दतीर्थसंसेवितं भजे. ब्रह्मान्ताः गुरवः साक्षात् इष्टं दैवं श्रियः पतिः आचार्याः श्रीमदाचार्याः सन्तु मे जन्म जन्मनि. श्री गुरुभ्यो नमः. हरि ओम. आताची सर्व लोकांनीही ऐकलप्रमाणे युवा वाहिनी प्रिय गुरुवर्य स्वाम्याले जन्मदिवसाक शिक्षणांतू साधन केलं तसल चौडुवांक तांगेल प्रतिभेक गौरव करका मेळ उद्देशानं प्रिय गुरुवर्य स्वाम्याले जन्मतिथीक अभिवंदना दिवसू हे कार्यक्रम आयोजन केले. किंतु औंदू वर्ष कुमटांतू चातुर्मास आशिल्ले निमित्तानं युवा वाहिनी हांणी स्वाम्याले गायले आनी तांणी विनंती केल्या. आमी तेन्ना सांगिल्लें की तुम्ही करचे असलेली अभिवंदना कार्यक्रमा दिवसूची प्रिय गुरुवर्य स्वाम्याले स्मरणार्थ ह्या कार्य करचे कडना म्हणून. किंतु तांगेले विचार आशिल की म्हळ्यार स्वाम्याल उपस्थिती आसा आनी औंदू वर्ष स्वाम्याल उपस्थितींतूची सर्व जे चौडुवांनी साधन केल्लें आसा स्वाम्याल हस्तेनची तांकां पुरस्कार मेळका त्याची तांकां व्हड गौरव त्याची तांकां व्हड आशिर्वाद मेळ्ळे निमित्तानं ते कार्यक्रम आयच्या दिवसा घडता आसा. आयच्या दिवसाचे कसं डेट फिक्स केले ते वेळी अचानक फिक्स केले. 3 डेट आशिल्ले आयतार जावंक आशिल्ले तांकां 11, 18 आनी 25. 18 कॅन्सल जाले, 25 महाले अमावास्य ते जायना जाले. सो उरील खंयचे 11 तारीख विदाउट एनी हे 11 तारीख दिवन जाले, आयतार न्हय दिवन जाले. किंतु
ते आयचे दिवस श्रेष्ठच असा. कित्याक की म्हळ्यार चौडवांक मुक्कावेल दिवसांक बर जावका. आतां तांणी SSLCन तूं बरे मार्क्स घेतले, सेकंड PUCन तूं बरे मार्क्स घेतले, तांगेले डिग्रीन तूं बरे मार्क्स घेतले, हांगा एंड जायना. हाजे नंतर आनी थोडें शिक्षण आसा. त्या शिक्षणाक बर जावका. आनी युवा वाहिनीचेन अपेल कसले की म्हळ्यार स्वामेल आशिर्वाद जावका. स्वामीन आशिर्वाद केले निमित्तान तांगेले मुकाविले जिवनांत तूं तांकां वयके बर जाता म्हणले एक उद्देशान ताणें अपेल. आज पळयतना आतां उत्तरा भाद्रपदा नक्षत्र चलतास. उत्तर म्हळ्यार मुखारी, भद्र भाद्रपद भद्र, शिवम भद्रम कल्याणम. फाल्यां मुकाविल दिवसांक उत्तर जिवनांत तूं बर जावका तसल नक्षत्र आज दिवसाक आसा. आनी त्या नक्षत्रा दिवसूची प्रतिभा पुरस्कार घडता आसा. म्हळ्यार आमी तारीखे लेखेन वारा लेखान आयच्या दिवसा दिवन जाले. केन्ना आतां नक्षत्राचें आमी परिगणन करतना आनी हांगा कसन कार्यक्रम जाता आसा ते कार्यक्रमाक आनी त्या नक्षत्राक जमता. त्या न्हयशीची आयचे वारू भानुवारू रविवारू प्रिय गुरुवर्य स्वामी तांकां ज्योतिशांत मस्त आवड आशिल्लें. तेतकून तांणी केन्नाची रविवार आयल्यार कसन सांगचे की म्हळ्यार ब्राह्मणानां शुभदो रवी. ब्राह्मणांक अत्यंत श्रेष्ठ वार म्हळ्यार रविवार. तसल रविवारा दिवसाकची हांगा प्रतिभा पुरस्कार घडता आसा. हे प्रतिभा पुरस्काराचे एक वर्णन करता जाल्यार हरशी रितीर एक वर्णन करता म्हळ्यार प्रवेश करतना स्वामेले जय जयकार. प्रवेश कोरून जाले नंतर देवा लेगी नमस्कार. प्रशस्ती पत्रारी स्वामेले श्रीकार. आत चौडवाले प्रतिभा पुरस्कार. अशी आयच्या दिवसाक तांगेल प्रतिभेक आरंभ तुलेन कोण कोण खंयचे विशयांत तूं तांणी बरे उत्तीर्ण जाल्लो आसा ते अवलोकन करून आयच्या दिवसाक हे पुरस्कार दिल्लो आसा. म्हळ्यार विशय खंय आसा की म्हळ्यार एज्युकेशनाक संबंध पाविल्ले तसले विशय हे. जिवनांत तूं विद्या कितले म्हत्वाचें म्हणून गे न्हू तुमकां कळून घेन येतलें. अत्यंत म्हत्वाचें म्हळ्यार विद्या. त्या विद्या जर आमगेले आसल्यार लोक आमकां गौरव करतात. लायफ विदाउट एज्युकेशन इज हॅज गुड हॅज रिवर विदाउट वॉटर. एक न्हंयक आमी केन्ना प्रामुख्यता दिताची. त्या न्हंयेंत उदक आसल्यार मात्र त्या न्हंयक प्रामुख्यता आसा. त्या न्हंयेंत तूं उदक ना म्हळ्यार कोणें ते न्हंयेंत लागीं वचनाच. कित्याक की म्हळ्यार उदक ना. तशीची प्रत्येक मनुश्यान तूं जन्म घेतले, आमी मनुष्य जन्म घेतले, किंतु त्या मनुश्या लेगीत विद्या ना जाल्यार ताका कोणें गौरव करनाच. उदाहरणीक एक लेबराक आनी एक मॅनेजराक एकदां अशी एक वाद विवाद जाता उरता. कित्याक की म्हळ्यार मॅनेजर कसं करता की म्हळ्यार थंय बसून घेवन बरेंच उरता. आराम काम तें, कांय टेंशन ना. आराम बसून घेवन हें करत उरता. हांगा लेबरा तशें न्ही. माती होवंका, फातर घेवन वचका, मस्त श्रमाचें काम तें. ताका कितलो पगार मेळटा? ताका 5,000 मेळटा. थंय खुर्चीर बसून लॅक केल्ला का 10,000 मेळटा. कडेन ते हाण विचारलें ताका कितें 10,000? हांव इतलो श्रम करना, हांगा तुल्यान थंय चमकून वता, हांगा तुल्यान थंय होवन घेवन वता, म्हाका हूम गोळून घेवन येता. तो आराम फॅना सकयल बसून ताका 10,000 दिता तुमी. मागीर हूम गोळून घेवन म्हाका 5,000 दिताचे. कित्याक? कडेन तो ओनर आयलो. तूं थंय बस, तो थंय येता. तूं हांगा यो, मॅनेजराल खुर्चीर बस आनी हांव ताका तें काम दिता. मॅनेजर गेल्लो, ताण करचें काम हाणें केलें. फातर घेवन गेलो, कुली कसन काम करचें आसा तें उठू केलें. बट हे व्यक्तीक लॅक बरोवचें कळना. लॅक बरोवचें कळना. ओनर गेलो, लॅक दी. मागेल म्हाका तें वतना, म्हाका तेची काम सम. तेतकून करेक्ट आनी परत थंय आयलो आनी ताका परत तेची काम दिलें. कित्याक की म्हळ्यार तागेले त्या विद्य ना. विद्य ना आशिल्ले निमित्तान ताका तें काम दिवचें जाय.
ताका त्या काम दिवचें जालें म्हण ताका त्या निमित्तान त्या रितीचे गौरव ताका मेळना. तातूंत जे व्यक्ती लेगीत जे मनुश्या लेगीत विद्या आसा त्या व्यक्तीक खंय गेल्यार ताका गौरव आदर आतिथ्य केन्नाय आसा. स्वग्रहे पूज्यते मूर्खः स्वग्रामे पूज्यते प्रभुः स्वदेशे पूज्यते राजा विद्वान सर्वत्र पूज्यते. मूर्ख व्यक्तीक ताका गौरव खंय तागेले घरांत मात्र. स्वग्रहे पूज्यते मूर्खः. कोणे मूर्ख असल्यार ताका गांवांत खंय ताका गौरव ना. कित्याक की म्हळ्यार उठो लोक ताका मूर्ख म्हणचे. किंतु घरांत तूं कित्याक मागेल चेडो तो बरोची. तातूंत स्वग्रहे पूज्यते मूर्ख. घरचे लोक मात्र ताका गौरव करताले, भायर लोक ताका गौरव करनाचे. स्वग्रामे पूज्यते प्रभुः. तागेल ग्रामांत कुमटा ग्रामांत स्वग्रामे पूज्यते प्रभू. कोण प्रभू आसा, कोण मेन व्यक्ती आसा ताका घरचे लोक वयके ताका सन्मान करताची, गांवचे लोक वयकेची ताका सन्मान करताची. ग्रामांत कोण प्रधान आसा ताका. स्वग्रामे पूज्यते प्रभुः स्वदेशे पूज्यते राजा. तागेल देशांत त्या रायाक गौरव आसा. खंय तागेल देशांत मात्र. ग्रामांत थंय कोण मुख्यस्त आसा ताका मात्र ग्रामांत मात्र, देशांत ताका गौरव ना. मूर्खाक तागेल घरांत मात्र गौरव, रायाक तागेल देशांत मात्र गौरव. विद्वान सर्वत्र पूज्यते. किंतु जो व्यक्ती तागेले ज्ञान आसा, जो व्यक्तीले विद्या आसा ताका देशांत वयके गौरव आसा, ग्रामांत वयके गौरव आसा आनी घरांत वयके गौरव आसा. हे विद्येचे हेची एज्युकेशनाचे एक इम्पॉर्टन्स म्हळ्यार हेची ताका खंय गौरव मेळटा. तातूंत अकबर आस्थानांत बिरबलाक कित्याक थंय स्थान मेळ्ळें नाजाल्यार कृष्णदेवरायाला स्थानांत कालारी विजयनगर संदर्भांत तेनाली रामाक कित्याक स्थान मेळ्ळें. भोजरायल स्थाना कालारी कालिदासाक कित्याक स्थान मेळ्ळें. तांगेले विद्वत्ता, तांगेले ज्ञान प्रतिभा अशिल्ल्या निमित्तान तांगेले आस्थानांत आस्थान पंडित जावन घेवन तांणी मेरवेल आसाचे. कित्याक इम्पॉर्टन्स फॉर एज्युकेशन दिलें थंय. बिरबलाक ज्ञान आशिल्लें, प्रतिभा आशिल्लें. तेनाली राम तागेले ज्ञान आशिल्लें, प्रतिभा आशिल्लें. कालिदासाक तागेले एक वाक्चातुर्य आशिल्लें, पदलालित्य तागेले उट्टूचे रितीचे पद्य गद्य उट्टूच सांगता तसले एक प्रतिभा आशिल्लें. तातूंत ताका गौरव मेळ्ळें. तातूंत विद्वान सर्वत्र पूज्यते. विद्वान आशिल्ले व्यक्तीक खंय जावका थंय ताका गौरव आसा. जिवनांत शिक्षण ना जाल्यार मस्त अवघड जाता. मस्त म्हळ्यार मस्त अवघड जाता. एक पण तशी जाल्ले एक चेल्ल्याक घेवन गेन एकलो म्हातार मनीस घेवन वता. म्हाताऱ्याक एक अभ्यास उरता. थंय कसं तरी बोर्ड पळय, हे कसन पुता वाची, हे कसन पुता वाची म्हणून घेवन तो चेल्ल्याक घेवन गेलो. थंय एक बोर्ड आशिल्लें, हनुमान किराणी स्टोर्स म्हणून घेवन. हनुमान किराणी स्टोर्स म्हणून घेवन आशिल्लें. ते म्हाताऱ्याक कळ्ळें वाच्याक. ते चेल्ल्याक वाची म्हणून घेवन सांगलें. हनुमान की राणी स्टोर्स म्हळें ताणें. कित्याक म्हळ्यार त्या चेल्ल्याक गोतना खंय बिडसो का कशी जॉयंट करून उलो का. हनुमान किराणी स्टोर आशिल्लें, हनुमान की राणी स्टोर्स केलें ताणें. तेची विद्या ना जाल्यार, शिक्षण ना जाल्यार कितलो अपार्थ जाता म्हणून घेवन तुमी सांगच्याक हें उदाहरण दिलें. केलो पण तशी जाता. हे गोतनाशीची कितली अवघड जाता. तशीची प्रत्येक विद्या ते हातूं इम्पॉर्टंट आसा. केलो पंता आमगेले विशय सांगता म्हळ्यार पूर्वाश्रमांत आमी मॅकॅनिकल इंजिनियर करत आशिल्ले तेन्नाची स्वामेल निरोप आयले की अशी अशी आसा म्हणून. तेन्ना आमी कन्फ्यूज जाले. शिक्षण कंटिन्यू करता की स्वाम्यान आज्ञ परिपालन करता की खंयचे कसन कळताना एग्जामा टायम एग्जामा फीस भरका आमकां गोतना कसन करका म्हणून. देव कशी सांगता तशी हे इतलें आमी तेन्ना सांगिल्लें.
सोणंगेनायले लेत मशीन हे त्या ಒಟ್ಟು सोणंगेनू आम परतगाळी मठा येऊन बसले कडेर दिसले इतलं शिकले मेकॅनिकल शिकले आता खंय प्रयोजन आहेत हे आता येऊन घेऊन संन्यासी करून घाले आमका संस्कृत वाचूचे लागले तर्क व्याकरण सांगतासाची हे मेकॅनिकल खंय लेत मशीन खंय आहे आता कडेर असे आलोचन करताना त्या विद्येच प्रयोजन आत्ता आमकां उपयोग आकायले खंयची एक रितीन आमकां उपयोग आकाय कित्याक की म्हळ्यार आमकां गोतना केन्ना हे विद्या हे एज्युकेशन केन्ना केन्ना उपयोगा येता म्हणून सांगचें जायना तुमगे लेखान कसं दिसता की हांव सायन्स शिकता आसा सो सायन्स इज बेटर सायन्स इज ग्रेटेस्ट बट प्रत्येक लोकांक एक मनान ध्यान घ्या कोण कोण चेवडू खंयच विद्य घेता त्या संदर्भान ते श्रेष्ठ उरता आमी अनेक विशयाक आमी दूर करचे जायना आतां कोणकी CA करता तुगेल कसन CA मागेल सायन्स पळय कितलें ग्रेट अनेकले सांगता तुगेल सायन्स कसं नाही मागेल CS कितलं ग्रेट अशी सांगत उरताच किंतु प्रति एक विषय त्या संदर्भारी ते ग्रेटच उदाहरण एक 4 चेवडू तांणी नदी तुल्यान दांटून वचका दोनीचेर वतासच 4 लोक असच 4 लोक बसताना हरशीची विमर्श करत उरताच अशी विमर्श करत असताना पहिले व्यक्तीन विचारले की हांव तर्कांत तूं पांडित्य घेतिल्लो आसा तर्कांत हांव श्रेष्ठ ज्ञान घेतिल्लो आसा मागेल तर्क कितले की श्रेष्ठ म्हणून तुगेल तर्क काय न्ही बोड्ड तें म्हणटा मागेल व्याकरण पळय मागेल उच्चारण पळय प्रत्येक शब्दाक अर्थ सांगेत हांवें तुगेल तर्कांत तें उठ काय ना व्याकरण श्रेष्ठ म्हणटा तुमगेल तर्क आनी व्याकरण सोडा मागेल ज्योतिष श्रेष्ठ हांव मुखावेल भविष्य सांगचें जाता कोणाले आयल्यार परिहार करचे जाता तुमगेले परिहार करचे जातवे तुमी तर्क व्याकरण सांगत लढाई मारत बसतात हांव परिहार सांगता ज्योतिष श्रेष्ठ म्हणटा हे तिगी लोकांन लढाई मान जाले चवथेच बशिलो तो बोद्दा ताका कसं गोतना तर्क गोतना व्याकरण गोतना ज्योतिष गोतना तांणी हे तिगी लोकांन विचारले तूं कसन शिकले हांव कसं शिकिल ना तुगेल जीवन व्यर्थ म्हणटा कडेर थोडे समय जालो फुडें ना हवामान वैपरीत्य थंय न्हंयन तूं मस्त डोलायमान जाता आसा दोनी हालचे लागले कित्याक म्हळ्यार वार चंडमारूत आयले आतां हांकां भंय दिसले आतां आमगेले मरण जाता कित्याक की म्हळ्यार हांकां ते परिस्थिती म्हळ्यार अत्यंत घोर परिस्थिती एक दिकान वार येता आसा एक दिकान दोनी हालता आसा पडल्यार न्हंयन तुजी बुडछानी तो तर्क शिकेल व्यक्ती व्याकरण शिकेल व्यक्ती ज्योतिष शिकेल व्यक्ती आनी हे 4 आसत आनीकलो बद्दो 4 लोक आसच हांग कुठू हे तिगी लोकांक भंय दिसले हाक्क भंय दिसताना हो भिलना ताका विचारले आनी आमी उठू भिता आसा तूं कित्याक भिता ना म्हणून कडे हाण विचारले तुका स्विमींग येता ना आनीक तुका स्विमींग येता ना ज्योतिषा तुका स्विमींग येता ना म्हाका स्विमींग येता हांव बुडल्यार बाय आराम पार जावन घेवन वता तुमगे लायफ व्यर्थ म्हणटा तो म्हागे लायफ व्यर्थ न्ही कित्याक की म्हळ्यार ताका स्विमींग येता हांगा तीग लोकांक स्विमींग घेना म्हळ्यार विद्या केन्ना खंयच्या संदर्भार उपयोग येता आमकां कळना तातूंत आमी दुसरे विद्येक अवहेळन करचेक जायना ताका तर्क गोत आसा बट स्विमींग घेना ताका ज्योतिश येता बट स्विमींग घेना ताका आनीक खंयचे विशय येता स्विमींग घेना बट केन्ना बुडचे विशय आयले तेन्ना प्रयोजन आयलें कशें न्ही स्विमींग तागेलें तर्क आयला ज्योतिश आयला तातूंत खंयचे विशय केन्ना श्रेष्ठ जाता हें सांगचें जायना तातूंत प्रत्येक लोकान खंयचे शिकले CA की सायन्स की आनी खंयचे तुमी ते संदर्भात ते श्रेष्ठच ಕೆಲವು ಪಂತ ಕಸನ್ ಜಾತ್ की म्हळ्यार शिक्षणाकिंत मार्क्सा मागची धांवचे चड आमकां प्रिय गुरुवर्य स्वामी ज्योतिष शिकयताना स्वामीन दब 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 सांगचे म्हळ्यार तांगेले अनुभव तांगेले एक्सपिरियन्स आमकां ते शताब्दी ट्रेन सारकी बुलेट ट्रेन सांगल्यार येडना पट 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 सांगत गेले आमकां स्टार्टींग
आमकां गुरू म्हळ्यार स्वाम्याची ज्योतिशाक स्वाम्यानच आमकां प्रेरण केल्लें आनी स्वाम्यान शिकयलें. आमकां आनी तांकां 50 वर्सां डिफरन्स. कशी ब्रेक घालचे आमी, ब्रेक घालचे कसं नाही ना आमगेले. परतून विचारे म्हण कशी विचारचे. धब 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 सांगत गेले. आमी बरेत गेले कडे सांगलें आमी तितलें फास्ट सांगलें म्हणून तुमी बरोवका म्हणना, मदीं तुमी सांगून घेन आमी परतून सांगता म्हणून घेन सांगलें. कितें की म्हळ्यार तांगेले विचार कसन की म्हळ्यार पयलीं समजून घेया कडेर बरें याचे. जर तुमी समजून घेतील ना तुमी कितलेंय बरयल्यार तें उपयोग गायना. तेतकून ज्योतिश आतां कोणेय येवन घेवन विचारल्यार आमगेल्या हातांत उरका. हांव वचून पुस्तक पळयता म्हळ्यार जायना. कशें की म्हळ्यार विद्या बुद्धींत हांग उरका. ते घरांत दवरून घेवन गेलो घरा वचून पुस्तक काण घेवन पळोवंक घेवन कडेर सांगता म्हळ्यार गेले. आनी पयशे खिशांत उरका. त्या घरांत दवरून गेलो अंगडी वचून गेलो सामान घेवन कडेर घरा वचून दिता म्हळ्यार जायना. तेतकून विद्या बुद्धींत उरका आनी पयशे खिशांत उरका म्हणटाचे. किंतु आजी ಕೆಲವು संदर्भांतू आमी मार्क्सा मागशी धांवताचे. डोंट रन बिहायंड मार्क्स, रन बिहायंड नॉलेज. मार्क्स विल ऑटोमॅटिकली फॉलो यू. तुम्ही मार्क्सा मागशी धांवचे वच नाकाचे. कसन एक ज्ञान आसा त्या ज्ञाना मागशी धांवाची ऑटोमॅटिकली मार्क्स तुमकां प्राप्त जाता. कशें की म्हळ्यार घरांत गाय असल्यार दूध मेळटाचीच. दूध मेळना म्हणना, गाय असले दूध मेळटा. तशी नॉलेज असल्यार ज्ञान असल्यार तुमकां मार्क्स ऑटोमॅटिकली मेळटा. मार्क्सा कितें धांव नाकाची. कित्याक सांगता आसा की म्हळ्यार एक पण तशी जाल्लें 4 चेडवां हांकां दुसरे दिवस एग्जाम आनी पयले दीस रात्री मस्त पार्टी करत बसले. दुसरे दिवस एग्जाम हांकां पार्टी करत बसले आनी कडे उडगास आयल्या फाल्यां एग्जाम कसन करचें प्रिपरेशन ना गेलें की मार्क्स जावका हांकां. ह्या 4 चेडवांक बरे मार्क्स जावका. बरे मार्क्स जावका म्हळ्यार कसन करचें प्रिपरेशन ना. पार्टी मस्त केल्या आनी रात्री. आतां कसन करचें. आतां प्रिंसिपला लेगीत वचका. आतां कशी वचका प्रिंसिपला लेगीत. तांणी कसन केलें की म्हळ्यार ग्रीस हे त्या उटूची शर्टां लावन घेतले. लावन घेवन तशीच प्रिंसिपलाले गेले. प्रिंसिपलाले वचून घेवन कसन सांग की म्हळ्यार 2 दिवस पयले मागेल हांगेल कोणाले की लग्न आशिल्लें. त्या लग्नाक गेल्ले आमी. त्या लग्नांतल्यान येताना टायर बस्ट जाले. टायर बस्ट जावन घेवन आमी धुंगोळ घेवन हे कोण कशकी कोरून घेवन आमी हांग पर्यंत आयले. आज एग्जाम आमी पुर्ती तांतू व्यस्त जाल्ल्या जेन्ना आमकां अवकाश मेळना. ताण पळयलें प्रिंसिपलान हांगेल अवस्थ पळयलें. हाताक ग्रीस लागले, काळ म्हशी लागले. कसकी हांणी पळोवन म्हळ्यार तशी सांगून घेतलें हांणी. कडेरी प्रिंसिपलान सांगलें जायत तुमकां आनीक 3 दिवस दिता. रिटेस्ट करता हांव. 3 दिवसां नंतर परतून तुमकां 4 लोकांक सपरेट टेस्ट घेता म्हणून. कडे 3 दिवस जाले. 3 दिवस जाल्या नंतर हांणी आयले. येवन प्रिंसिपला भेटले. भेटून घेवन प्रिंसिपलान सांगलें हे तुमगेले कितें री स्पेशली कंडक्ट करचें तशें एग्जाम. त्यातकून उठलोकांक एक क्लासरुमांक घालचें जायना. सपरेट क्लासरुमांक घालता. आनी उठलोकांनी अशें म्हळें कितें की म्हळ्यार 3 दिवस सम प्रिपरेशन करून घेवन आयलें. कितले एग्जामाक कशी बरोवका करेक्ट प्रिपरेशन करून घेवन आयलें. उठलोकांक दुसरे क्लासरुमांत घाले. तागेले दोनूय प्रश्न खाली 2 प्रश्न 100 मार्क्स. 2 प्रश्न. फर्स्ट प्रश्न कसन की म्हळ्यार वॉट इज युअर नेम 1 मार्क. सेकंड प्रश्न विच टायर बस्ट 99 मार्क्स. कडेरी कसन जावता 4 लोकांक 4 उत्तर. 4 लोकांक 4 उत्तर दिलं म्हळ्यार प्रिंसिपला कळटा आनी फाल्स सांगलं म्हणून. आनी मार्क्स घेवचे हाजे ना 3 दिवस एक्स्ट्रा घेतले. प्रिंसिपलान अशी क्वेश्चन घाले की हांकां 1 मार्क्स मेळटा. वॉट इज युअर नेम इतलेच. विच टायर बस्ट ताणें ऑप्शन घालून दिले. रायट फ्रंट, लेफ्ट फ्रंट,
राईट बॅक लेफ्ट बॅक म्हणून. आता एक व्यक्तीनं राईट बॅक बरेलं आहे, अनेक व्यक्तीनं फ्रंटाच म्हणून बरेलं आहे. दोन्ही लोकांना उत्तर रॉंग जाता. तुम्ही सांगेल कसं नाही टायर बस्ट झाला उठ लोकांना उत्तर एक उरका. सो हे आलोचन करून येणार मागसा मागशी धावंत गेले. सो त्यातून मागसा मागशी धावच्या वत नाकाची नॉलेज मागशी धावच्या वचा मार्क्स ऑटोमॅटिकली येता. त्या नाहीशीची तुमगेले की उठू असा लौकिक शिक्षण असा बरे पदवी असा PhD डिग्री घेतील असा ताजे वयर अनेक डिग्री घ्या नैतिक व्हॅल्यूचे नैतिक मौल्य मॉरल व्हॅल्यू कितें की म्हळ्यार मस्त लोक शिकताची मस्त लोक गोल्ड मेडल घेताची किंतु प्रॅक्टिकल जीवन प्रॅक्टिकली केन्ना तो फेस करता केन्ना तो वर्ल्ड फेस करता तागेलें जीवन केन्ना फेस करता तेन्ना ते शिकील कसन आसा ते येद राख्या ना कॉम्प्रोमायज करून घेता. फॉर एन एग्जाम्पल रोड बिल्डर सिव्हिल इंजिनियर शिकताना बरें शिकलो गोल्ड मेडलिस्ट किंतु केन्ना ताका बिल्डींग बांदचे अवकाश मेळ्ळे ताणें कॉम्प्रोमायज करून घेतले. शिकयताना सांगिल्लें की सेंटर ऑफ फोर्स कसन आहे कितले आमी सिमेंट रेशियो कसन आहे कशी उरका कॉन्क्रीट बेड कशी उरका उठू शिकयलें परफेक्टली शिकयलें तें उठूकच आसता का किंतु केन्ना प्रॅक्टिकली ते एक्झिक्युशन करचें गेला थंय अनेक संदर्भ येता तेन्ना तो कॉम्प्रोमायज करून घेवका पडटा आनी कसन रेशियो प्रमाणे बेड घालका ते बेड घालचे वचनाची. आमी कोणाक हे करतानाची एक जिवनांत एग्जाम्पल कितें सांगलें की म्हळ्यार केलो पण तुमी पेपरांत वाचिल्लें उरता आज हे बिल्डींग कोलॅप्स जालें काल ते बिल्डींग कोलॅप्स जालें म्हळ्यार इंजिनियरांक मात नाशिल्लें उठू आशिल्लें केलो पण मॉरल व्हॅल्यू आमी सोडताच. शिक्षणांत तो गोल्ड किंतु केन्ना प्रॅक्टिकल जिवनांत येता ते गोल्ड थंय करचें दाखोवचें जायना कित्याक की म्हळ्यार तेन्ना पयशेच आस की आनी कसन की हे उठूच एक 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 वाडत वता. सो शिक्षण कितलेंय कराच PhD कराची कशेंय कराच किंतु एक मात्र लक्षात दवरा तो देव एक पळयत आसाच म्हणून. तुमी कितलेही प्रशस्ती घेते बद्दल आमकां कशेंय आक्षेप ना किंतु फाल्याक त्याची बिल्डिंगांत तूं कितले की लोक उरताचे तांगेल जिवा हानी जाल्यार ते जिवा हानीचे कसन दोश येता ते कोणा लागता हे सर्व ही आलोचन करून घेवन केलो पण आमी आमगेल एथिक्स म्हणून घेवन उरता एक मनुश्याले एक एथिक्स म्हणून घेवन उरता ते एथिक्स हांव क्रॉस करचें जायना कशेंय उरो केलो पण पयस चड मेळटा बट ते मागेल एथिक्सांत येना. मागेल एथिक्स म्हळ्यार मागेल एक विचारधारा आसा ते विचारधारांत फिट जायना आशिल्लें तेन्ना सोड सोडका ते घेतलें म्हळ्यार कॉम्प्रोमायज करून घेतल्यार फाल्यां अनेक रिती समस्या वैकेच घेवन बसका पडटा. अंतू आजी अनेक चेडवांनी तांगेल्या शिक्षणांतू तांगे लौकिक जिवनांतू तांणी उत्तम साधन केले बद्दल आज तांकां हांगा गौरव प्राप्त जाले. ते सर्व चेडवांक हेचीच एक आमी सांगेत कसन की म्हळ्यार आपल्याला मॉरल व्हॅल्यू कसन आसा ते केन्ना सोडनाकाची आनी कसन विद्या आसा तांत आनिकची तुमी अग्रेसर जायची आनी नॉलेजाक मेन म्हत्व दियाचे. कितले तुमी ज्ञानाक म्हत्व दिताची तितले तुमकां इनडायरेक्टली मार्क्स मेळटा. कित्याक की म्हळ्यार आमी इंटरव्यूवाक वताना मस्त प्रश्न विचारता म्हणून वच्चे हे कसन प्रश्न विचारताले ते कसन प्रश्न विचारताले हे ते म्हणून घेवन मस्त विचारताचे कडे लास्ट विचारता की म्हळ्यार 10th स्टँडर्डाचो प्रश्न विचारतो. 10th स्टँडर्डाचो प्रश्न विचारतना ताका ए बी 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 म्हणटा तो कडेन म्हळ्यार सांगचें जायना म्हळ्यार असल परिस्थिती उरता. सो नॉलेज आसल्यार ज्ञान आसल्यार बाकी उठूची तुमगे मार्क्स येता. आनी तूं आजी सर्व चेडवांनी तांणी घेतिल्ले बद्दल तांणी केल्ले साधन बद्दल आमी संतोष व्यक्त करताची. अशीच मुखावेल दिवसांतू तांगेली प्रतिभा सर्व लोकांक कळच तशी जावो. मुखावेल तांगेले भविष्यात लौकिक जिवनांतू लौकिक शिक्षणांतू आनीक उत्तीर्ण अंक घेवन तांणी मुखावेल्या दिवसांतू तांणी मुखावेल कसनय आसल्यार ते सर्व ही पार करता आशिल्ली शक्ती सामर्थ्य देव अनुग्रह करो. आनी अनेक भावीक लोक तशीच युवा वाहिनी हे आरंभ जाल्ल्याची व्यंकटरमण देवाल सन्निधानांतू
तांणी एकत्रित जावन गेनू सर्व लोकांक एक मेळून गेनू मुखार वचत असेल एक शक्ती सामर्थ्य देव अनुग्रह करो आणि पेंटेचे अनेक भाविक लोक हे एक 2-2.5 तास हांग बसून गेनू हे कार्यक्रम शांत रितीर हांगा अवलोकन केले बद्दलही आम्ही संतोष व्यक्त करताची देव सगळ्यांक बरं घडवो तांगेल जीवनांतू तांगेल कुटुंबांतू तशी पेंटेंतू नित्य निरंतर क्षेमाभिवृद्धी नांदत उरो अशी देवचरणी गुरुचरणी प्रार्थना करीत आमगेल आशीर्वाद परभाषणाचा मी मंगल घडयताची श्री कृष्णार्पणमस्तु. परम गुरुवर्य श्री विद्याधिराज तीर्थ स्वामी गुरु महाराज की श्री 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 संस्थान गोकर्ण पर्तगाळी मठाधीश श्री श्री विद्याधीश तीर्थ गुरु स्वामी महाराज की. आता युववाहिनी वतीन अनेक स्पर्ध केल्ले आशिल्ले ते स्पर्धा विजेतांक गुरुवर्याल हातान भोवमान दिवचे सुसंदर्भ आयिल्लो आसा. हे भोवमान वितरण कार्यक्रम करून दिवका म्हूण घेवन युववाहिनी सदस्य श्री गिरीश नायक हांकां विनंती करता. श्री मुख्य प्राण अंतर्गत श्री लक्ष्मी वेंकटेशाक आणि व्यासपीठारी विराजमान जल्ले परमपूज्य श्री श्री श्रीमद विद्याधीश तीर्थ श्रीपाद वडेर स्वामी महाराजाले चरणाक भक्तिपूर्वक नमन करत शिष्यवेतन आणि युवसेवा वाहिनी वतीनं आयोजित विविध स्पर्धाचे बहुमान वितरणा कार्यक्रमाचे यादी प्रस्तुत करता. आमगेले युवसेवा वाहिनींतू शिष्यवेतन दिवचे बदल मूलधन दवरिले आसा. तांगेले नाव उडगास करत तांकां वाहिनी वतीनं धन्यवाद समर्पण करता. तांगेले नाव अशें आसा वैकुंठवासी श्री बालकृष्ण गोळी हांगेले स्मरणार्थ हांगेले चेडूं श्री मोडलगिरी आणि श्री हरीश गोळी, श्रीमती सुशीला श्रीनिवास शानबाग आणि श्रीमती विनया एस शानबाग, श्री प्रभाकर के प्रभू ओल्ड पोस्ट ऑफिस रोड कुमटा, श्री पांडुरंग विनायक कोर्ट रोड कुमटा, श्रीमती सुमना माधव शानबाग हांनी शिष्यवेतन दिवचे बदल दत्तनिधी दवरिले आसा. तशी श्री भरत पंडारकर केनरा ऑटोमोबाईल्स कुमटा हांनी प्रतिवर्ष हे वेदिकेतुल्यान शिष्यवेतन वितरण करत अशीवरी रुपये 7 लाख शिष्यवेतन रुपारी वितरण केलेले आसा. हे सर्वांक पुनरपी धन्यवाद. आत्ता हांव विभागवार चेडूवाले नाव वाचता. त्या चेडूवान अम्मा बाप्पा सहित वेदिकेर येवन परमपूज्य गुरुवर्याले अमृत हस्ते शिष्यवेतन आणि फलमंत्राक्षत स्वीकार का म्हणून विनंती. प्रथम पदवी पूर्व विभाग तंतु भुवना उदय प्रभु PUC फर्स्ट इयर, दिशा दिनेश शानबाग PUC फर्स्ट इयर, संजना सतीश प्रभु PUC फर्स्ट इयर, शशांक संतोष नायक PUC सेकंड इयर, धनश्री प्रमोद पंडित PUC फर्स्ट इयर सायन्स, शिशिर संजय प्रभु PUC फर्स्ट इयर, विशेष गणेश कामत PUC सेकंड इयर कॉमर्स, सुषमा दीपक शानबाग PUC फर्स्ट इयर, भव्यश्री भगीरथ शानबाग PUC सेकंड इयर सायन्स, दीपिका संतोष प्रभु PUC फर्स्ट इयर, समयाचे अभाव आशिल्ले देखून आपेल्ले चेडूवान पहिला येवन राबका. आता पदवी विभाग
मेघा रामकृष्ण नायक BCom फर्स्ट ईयर, संजना अरुण कामत BCom फर्स्ट ईयर, रंजना उल्लास नायक BCom फर्स्ट ईयर, पवन कुमार प्रशांत प्रभु BCom फर्स्ट ईयर, मिथुन मंगेश नायक BCom फर्स्ट ईयर, विशाल राधाकृष्ण शानबाग BCom फर्स्ट ईयर, अक्षता मारुति पै BCom फर्स्ट ईयर, सुमित्रा सतीश नायक BA फर्स्ट ईयर, शिवानी माधव पै BCom फाइनल ईयर. डिप्लोमा विभाग दर्शन प्रमोद पंडित डिप्लोमा फर्स्ट ईयर, दर्शन हरीश नायक डिप्लोमा फर्स्ट ईयर, विघ्नेश रामनाथ नायक ITI, प्रणव मारुति शानबाग डिप्लोमा फर्स्ट ईयर, वैभवी राधाकृष्ण शानबाग डिप्लोमा फर्स्ट ईयर. अत स्नातकोत्तर विभाग वैष्णव गोपीनाथ भट्ट MCA फर्स्ट ईयर, सर्वेश वैकुंठ पै MCom फर्स्ट ईयर. इंजिनियरिंग विभाग रामनाथ श्रीनिवास हेगड़े BE फर्स्ट ईयर, ओमकार प्रशांत कामत BE सेकेंड ईयर, दामोदर उपेंद्र हेगड़े BE सेकेंड ईयर, अमित उल्लास पै BE फर्स्ट ईयर. श्रीराघवेन्द्रं परितोषयन्तं श्रीशप्रियं सद्गुणशीलवन्तं तं पर्तगाळी सुयतिं गुणाढ्यं विद्याधिराजं शरणं प्रपद्ये विद्याधिराजं शरणं प्रपद्ये. भक्तं गुरुपुङ्गवन्तं स्मेराननं निर्मलशुद्धगात्रं विद्यार्थिसंसेव्यपदारविन्दं तं योगिवर्यं शरणं प्रपद्ये तं योगिवर्यं शरणं प्रपद्ये. आता चित्रकला स्पर्धेचे बहुमान वितरण जाता. वर्षंप्रती प्राथमिक आणि प्रौढशाला चेडुवांक चित्रकला स्पर्धा आयोजन केलेले आसा. ताजे विजेता आता येवन बहुमान स्वीकार करका. हे चित्रकला स्पर्धा टोटल 4 विभागांतू आयोजन केलेले. तांतू प्रथम विभाग फर्स्ट आणि सेकंड स्टँडर्ड चेडुवांक तांकां दिल्ले विषय वस्तू माव आंबो. तांतू फर्स्ट प्राइज नवमी राजू भट्ट, सेकंड प्राइज अदिती शंकर कोटी आणि थर्ड प्राइज महालक्ष्मी केशव शानबाग. स्वतविप्रवर्यैः कृतं तु यत् प्रेरणया पवित्रं तं योगिवर्यं शरणं प्रपद्ये तं योगिवर्यं शरणं प्रपद्ये. गङ्गोत्री दामोदरी
वरकुण्डयात्रा भक्त्या कृतायेन सेकंड विभाग थर्ड आणि फोर्थ स्टँडर्ड चेडुवांक तांकां दिल्ले विषय वस्तू ನನ್ನ ನೆಚ್ಚಿನ ಹಕ್ಕಿ तांतू फर्स्ट प्राइज आरुषी लक्ष्मीनारायण नायक, सेकंड प्राइज श्रेयस सुनील बाळगी आणि थर्ड प्राइज प्रीतम अनंत शानबाग. जीवोत्तमो योऽभिनवेति वित्तः ज्योतिष्यतन्त्रागमको विदश्च जीवोत्तमानन्दकुलोद्वहन्तं विद्याधिराजं शरणं प्रपद्ये विद्याधिराजं शरणं प्रपद्ये. श्रीकृष्णनारायण वासुदेवं सम्पूर्णप्रज्ञं परिपूजयन्तं श्रीद्वारकानाथकराब्जजातं विद्याधिराजं शरणं प्रपद्ये विद्याधिराजं शरणं प्रपद्ये. विद्याधिराजतीर्थानां स्तोत्रं सम्पत्प्रदायकं विनिर्मितं गिरीशेन मध्वमाधवभक्तिदम्. आता थर्ड विभाग फिफ्थ सिक्स्थ आणि सेवेंथ स्टँडर्ड चेडुवांक तांकां दिल्ले विषय वस्तू शंख चक्र तांतू प्रथम स्थान पद्मा ऋषिकेश नायक, सेकंड प्राइज विष्णु अतुल कामत आणि थर्ड प्राइज पल्लवी प्रशांत शानबाग. फोर्थ विभाग एट्थ नाइन्थ आणि टेन्थ स्टँडर्डा चेडुवांक तांकां दिल्ले विषय वस्तू श्री पंढरपुर विठ्ठल तांतू फर्स्ट प्राइज भरत ऋषिकेश नायक, सेकंड प्राइज अदिती गणेश प्रभू आणि थर्ड प्राइज प्रेरणा रामनाथ शानबाग. ದಿವಂಗತ ಗೋವಿಂದ ವೆಂಕಟೇಶ್ ನಾಯಕ್ ಬೆಣ್ಣೆ ಹಂಗೆಲೆ ಸ್ಮರಣಾರ್ಥ ಹಂಗೆಲ್ चेडुवान जमील सर्वांक एक सिही तिनिसूचे व्यवस्थ केल्लो आसा. आमकां हांकां हे संदर्भार युवांनी आभार आसा. तशीच वर्षंप्रती आमगेले समाजाचे बायलांक श्री वरमहालक्ष्मी व्रत समिती वतीनं विविध स्पर्धा आयोजन केलेले असा. ह्या वर्ष त्यांनी 2 स्पर्धा आयोजन केलेले.
हे स्पर्धे प्रतिवर्ष श्रीमती ज्ञानदा वैकुंठ शानबाग हांनी प्रायोजकत्व करता आसाची. हे वर्ष वैके बहुमान तांणी प्रायोजकत्व केलेलं असा. हे स्पर्धेचे विजेता नाव आपयतात तांणी येवन बहुमान स्वीकार करका. तांतू फर्स्ट ಸ್ಪರ್ಧೆ ಕೆಲ್ಲೆ ಉಣ್ಣೆಯ ದಾರವನ್ನು ಕ್ರೋಶಾ ಕಡ್ಡಿಯಿಂದ ನೇಯುವ ಸ್ಪರ್ಧೆ. ತಂತು ಫಸ್ಟ್ ಪ್ರೈಸ್ ಶ್ರೀಮತಿ ವಿನುತಾ ವಿನೋದ್ ಪಂಡಿತ್ आणि सेकंड प्राइज श्रीमती शिल्पा रायेश्वर पै आणि थर्ड प्राइज श्रीमती मान्या गणेश बाळगी. आणि सेकंड स्पर्धा आयोजन केल्ले रसप्रश्न स्पर्धे. तांतू फर्स्ट प्राइज श्रीमती मेधश्री अतुल कामत. सेकंड प्राइज 2 लोकां वांटून गेल्लो आसा. तांगेलें नांव श्रीमती पद्मावती नारायण प्रभू आणि श्रीमती ऐश्वर्या सुनील बाळगी. आणि थर्ड प्राइज वैके 2 लोकां वांटून गेल्लो आसा. श्रीमती गायत्री शेषगिरी शानबाग आणि श्रीमती वनिता शिरीष नायक. ऐश्वर्या सुनील बाळगी दोघांना श्रीमती वनिता खंयचे एक कार्यक्रम जावका म्हळ्यार अनेक दान्याल सहाय जावका जाता. हे एक प्रतिभा पुरस्कार कार्यक्रमाक अनेक दानीन धनसहाय केल्लो आसा. तांगेलें नांव मात वाचता. योगीश जी कामत, चंदन ए शानबाग बेळगांव, जयलक्ष्मी डी भट, डॉक्टर MV मुडलगिरी, वरदराज एस शानबाग बेंगलोर, रविशंकर एस शानबाग, नलिना आर नायक, ಕೆನರಾ ಸಾರಸ್ವತ ಕ್ರೆಡಿಟ್ ಸೌಹಾರ್ದ ಸಹಕಾರಿ ನಿಯಮಿತ ಕುಮಟಾ, ಅತುಲ್ ಕಾಮತ್ ಕಾಮತ್ ಮೆಡಿಕಲ್ಸ್, ಆಭರಣ ಜ್ಯುವೆಲರ್ಸ್ ಕುಮಟಾ, ಶಿವಾನಂದ್ ಎಂ ಶೆಣೈ, ಚಂದ್ರಕಾಂತ್ ಎಂ ಶಾನ್ಬಾಗ್, ಡಾಕ್ಟರ್ MM ಪೈ, रवी S कामत, मुरलीधर वाई प्रभू, सतीश नायक, भरत के भंडारकर हांनी आमकां धनसहाय केल्लो आसा. आतां युवा वाहिनीचे सर्व सदस्य येवंगेनू सोम्या लेगी फलमंत्राक्षत घेवका म्हणगेनू विनंती. सर्व गौरवाध्यक्षान बी येवंगेनू सोम्या लेगी फलमंत्राक्षत घेवका. शरणं प्रपद्ये. वेदान्त सच्छास्त्र पुराणनिष्ठं वेदान्तिनं रामपदाब्जभृङ्गं कारुण्यपूर्णं निजधर्मयुक्तं विद्याधिराजं शरणं प्रपद्ये. अनेक जमील सर्वांक मटा माळेरी अल्पोपहार व्यवस्था आसा. सर्वांक थंय वचका
स्वामेन हांगच्यान तांगेले चातुर्मास कॅम्पाक निर्गमन जाले नंतर स्वाम्यान निर्गमन जाले नंतर सर्वान अल्पोपहार व्यवस्थे खातीर वचका आतां उठूंक न्हू सभा मर्याद वायट करचे ना म्हूण न्हू कळकळीचे विनंती. आणि युवावाहिनीचे फलमंत्राक्षत येथील सर्व सदस्य हांगा उरका. लास्ट एक आमी ग्रुप फोटो काडचे आसा. भक्तं गुरुपुंगवन्तं स्मेराननं निर्मल शुद्धगात्रं. दयकोरनु कोणे उठून वचना सभा मर्यादेक राखा. शरणं प्रपद्ये तं योगिवर्यं शरणं प्रपद्ये. श्रीरामनामामृतलेखयज्ञं गौडाख्यसारस्वतविप्रवर्यैः कृतं तु यत्प्रेरणया पवित्रं तं योगिवर्यं शरणं प्रपद्ये. तं योगिवर्यं शरणं प्रपद्ये. गङ्गोत्रीदामोदरकुण्डयात्रा भक्त्या कृतायेन मुकुन्दप्रीत्यै गङ्गोद्भवाङ्घ्रिं सततं नमन्तं विद्याधिराजं शरणं प्रपद्ये. विद्याधिराजं शरणं प्रपद्ये. जीवोत्तमो योऽभिनवेति वित्तः ज्योतिष्यतन्त्रागमकोविदश्च जीवोत्तमानन्दकुलोद्वहन्तं विद्याधिराजं शरणं प्रपद्ये. विद्याधिराजं शरणं प्रपद्ये. श्रीकृष्णनारायण वासुदेवं सम्पूर्णप्रज्ञं परिपूजयन्तं श्रीद्वारकानाथकराब्जजातं विद्याधिराजं शरणं प्रपद्ये. विद्याधिराजं. आता युवावाहिनी सर्व सदस्यांना स्वाम्यालेगी फलमंत्राक्षत घेवका म्हूण घेनू विनंती. युवावाहिनी सर्व सदस्यांनी घेऊन जाल्या नंतर स्वाम्याले पुरप्रवेशानंतर आजी पुसून कुमटे गांवाचे कोण आसाची स्वाम्याले फलमंत्राक्षत घेतील ना तांकां मात्र आज अवकाश आसा. समय अभाव आशिल्ले निमित्त ऑलरेडी घेतील लोकांनी कोणे आनी वापस येवचे ना. अजून पुसून कोण फलमंत्राक्षत स्वाम्याले घेतील ना तांणी मात्र येवका. विद्याधिराज प्रपत्तिः. विद्याधिनाथं विजयाख्यरामं श्रीविठ्ठलं वीरमनाथनाथं कायेन वाचा मनसा भजन्तं विद्याधिराजं शरणं प्रपद्ये. विद्याधिराजं शरणं प्रपद्ये. वेदान्तसच्छास्त्रपुराणनिष्ठं वेदान्तिनं रामपदाब्जभृङ्गं कारुण्यपूर्णं निजधर्मयुक्तं विद्याधिराजं शरणं प्रपद्ये. विद्याधिराजं शरणं प्रपद्ये. श्रीराघवेन्द्रं परितोषयन्तं श्रीशप्रियं सद्गुणशीलवन्तं तं पर्तगाळी सुयतिं गुणाढ्यं विद्याधिराजं शरणं प्रपद्ये. विद्याधिराजं शरणं प्रपद्ये.
भक्तं गुरुपुङ्गवन्तं स्मेराननं निर्मलशुद्धगात्रं विद्यार्थिसंसेयपदारविन्दं तं योगिवर्यं शरणं प्रपद्ये तं योगिवर्यं शरणं प्रपद्ये श्रीरामनामामृतलेखयज्ञं गौडाख्यसारस्वतविप्रवर्यैः कृतं तु यत्प्रेरणया पवित्रं तं योगिवर्यं शरणं प्रपद्ये तं योगिवर्यं शरणं प्रपद्ये गङ्गोत्रीदामोदरकुण्डयात्रा भक्त्या कृता येन मुकुन्दप्रीत्यै गङ्गोद्भवाङ्घ्रिं सततं नमन्तं विद्याधिराजं शरणं प्रपद्ये विद्याधिराजं शरणं प्रपद्ये जीवोत्तमो योऽभिनवेति वित्तः ज्योतिष्यतन्त्रागमकोविदश्च जीवोत्तमानन्दकुलोद्वहन्तं विद्याधिराजं शरणं प्रपद्ये विद्याधिराजं शरणं प्रपद्ये श्रीकृष्णनारायण वासुदेवं सम्पूर्णप्रज्ञं परिपूजयन्तं श्रीद्वारकानाथकराब्जजातं विद्याधिराजं शरणं प्रपद्ये विद्याधिराजं शरणं प्रपद्ये विद्याधिराज प्रपत्तिः विद्याधिनाथं विजयाख्यरामं श्रीविठ्ठलं वीरमनाथनाथं कायेन वाचा मनसा भजन्तं विद्याधिराजं शरणं प्रपद्ये विद्याधिराजं शरणं प्रपद्ये वेदान्तसच्छास्त्रपुराणनिष्ठं वेदान्तिनं रामपदाब्जभृङ्गं कारुण्यपूर्णं निजधर्मयुक्तं विद्याधिराजं शरणं प्रपद्ये विद्याधिराजं शरणं प्रपद्ये श्रीराघवेन्द्रं परितोषयन्तं श्रीशप्रियं सद्गुणशीलवन्तं तं पर्तगाळी सुयतिं गुणाढ्यं विद्याधिराजं शरणं प्रपद्ये विद्याधिराजं शरणं प्रपद्ये भूक्रोडभक्तं गुरुपुङ्गवन्तं स्मेराननं निर्मलशुद्धगात्रं विद्यार्थिसंसेयपदारविन्दं तं योगिवर्यं शरणं प्रपद्ये तं योगिवर्यं शरणं प्रपद्ये श्रीरामनामामृतलेखयज्ञं गौडाख्यसारस्वतविप्रवर्यैः कृतं तु यत्प्रेरणया पवित्रं तं योगिवर्यं शरणं प्रपद्ये तं योगिवर्यं शरणं प्रपद्ये
गङ्गोत्रीदामोदरकुण्डयात्रा भक्त्या कृता येन मुकुन्दप्रीत्यै गङ्गोद्भवाङ्घ्रिं सततं नमन्तं विद्याधिराजं शरणं प्रपद्ये विद्याधिराजं शरणं प्रपद्ये जीवोत्तमो योऽभिनवेति वित्तः ज्योतिष्यतन्त्रागमकोविदश्च जीवोत्तमानन्दकुलोद्वहन्तं विद्याधिराजं शरणं प्रपद्ये विद्याधिराजं शरणं प्रपद्ये श्रीकृष्णनारायण वासुदेवं सम्पूर्णप्रज्ञं परिपूजयन्तं श्रीद्वारकानाथकराब्जजातं विद्याधिराजं शरणं प्रपद्ये विद्याधिराजं शरणं प्रपद्ये विद्याधिराजतीर्थानां स्तोत्रं सम्पत्प्रदायकं विनिर्मितं गिरीशेन मध्वमाधवभक्तिदम् यात्रा भक्त्या कृता येन मुकुन्दप्रीत्यै गङ्गोद्भवाङ्घ्रिं सततं नमन्तं विद्याधिराजं शरणं प्रपद्ये विद्याधिराजं शरणं प्रपद्ये जीवोत्तमो योऽभिनवेति वित्तः ज्योतिष्यतन्त्रागमकोविदश्च जीवोत्तमानन्दकुलोद्वहन्तं विद्याधिराजं शरणं प्रपद्ये विद्याधिराजं शरणं प्रपद्ये श्रीकृष्णनारायण वासुदेवं सम्पूर्णप्रज्ञं परिपूजयन्तं श्रीद्वारकानाथकराब्जजातं विद्याधिराजं शरणं प्रपद्ये विद्याधिराजं शरणं प्रपद्ये श्री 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 विद्याधीश तीर्थ श्रीपाद वडेर स्वामी महाराज की। पुराणनिष्ठं वेदान्तिनं रामपदाब्जभृङ्गं कारुण्यपूर्णं निजधर्मयुक्तं विद्याधिराजं शरणं प्रपद्ये विद्याधिराजं शरणं प्रपद्ये श्रीराघवेन्द्रं परितोषयन्तं श्रीशप्रियं
सद्गुणशीलवन्तं तं पर्तगाळि सुयतिं गुणाढ्यं विद्याधिराजं शरणं प्रपद्ये विद्याधिराजं शरणं प्रपद्ये भूक्रोडभक्तं गुरुपुङ्गवन्तं स्मेराननं निर्मलशुद्धगात्रं विद्यार्थिसंसेयपदारविन्दं तं योगिवर्यं शरणं प्रपद्ये तं योगिवर्यं श्री संस्थान गोकर्ण पर्तगाळी जीवोत्तम मठाधीश श्री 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 विद्याधीश तीर्थ स्वामी गुरु महाराज की। श्री संस्थान गोकर्ण पर्तगाळी जीवोत्तम मठाधीश श्री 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 विद्याधीश तीर्थ स्वामी गुरु महाराज की। श्री गोकर्ण मठ संस्थान की। तं योगिवर्यं शरणं प्रपद्ये तं योगिवर्यं शरणं प्रपद्ये। गुरु महाराज गुरु महाराज गुरु महाराज गुरु महाराज। श्री संस्थान गोकर्ण पर्तगाळी जीवोत्तम मठाधीश श्री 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 विद्याधीश तीर्थ स्वामी गुरु महाराज की। जीवोत्तमो योऽभिनवेति वित्तः ज्योतिष्यतन्त्रागमकोविदश्च जीवोत्तमानन्दकुलो सर्वांका अल्पोपहार व्यवस्था केल्लाचा दैकोर्ण सर्वांना मठामाळेर वचून अल्पोपहार घेऊन गेलो घरा वचका म्हणून गेलो विनंती। माइक घ्या माइक घ्या माइक घ्या माइक घ्या माइक घ्या एक मिनिट मागशिरामा लाईव्ह द्यायची सांगणार का एक मिनिट रेडी वा हां कल्याणाय स्वामीदास प्रदायिने श्रीमद वेंकटनाथाय श्रीनिवासाय नमः। गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः। 5 दिवस प्रतिभा पुरस्कार कार्यक्रमाक युक्त ESP तुम्ही 200 किलोमीटर दूर सानो आमगे येऊन आमगे कार्यक्रमांचो सहभागी जावन आमगे कार्यक्रमाचे ನೇರ प्रसाद केले खातीर तुमका श्री वेंकटरमण देवस्थान आडಳಿತ मंडळी तशीच ESP युवा सेवा वाहिनी कुमटा हांगे वतीन अनंत अनंत धन्यवाद अनेक सहस्र सहस्र नमन तुमका। तुम्ही ही संस्था असं एक धार्मिक कार्यक्रमात आम्ही बरोबरी हात देऊन तुम्ही केलेले आहे आम्ही केना विसरण्याची हे तुम्ही सेवा आमच्या निरंतर आमचे मुका दिवस आम्ही मेळका म्हणून आम्ही युवा सेवा वाहिनी वतीनं तशीची वेंकटरमण देवस्थाना वतीनं आम्ही तुम्ही प्रार्थना करताचे आणि देवतेने तुम्ही संस्थे अभिवृद्धी बद्दल आम्ही प्रार्थना करू इथले विषय आता आम्ही तुमचा हे रूपानं धन्यवाद अर्पण करतात। हरि ओम।
विद्याधिराजतीर्थाना करकञ्जसमुद्भवम् विद्याधीश गुरुं वन्दे मधुविद्या प्रवृद्धये मधुविद्या प्रवृद्धये पुन्हा सगळ्यांका नमस्कार करनो तावळ आम्ही अर्धा रबैल एक कार्यक्रम मुखार व्हरता आसाचे युवसेवा वाहिनीचे गौरवाध्यक्ष जावन आशिल्ले किरण प्रभू सरान तावळी आमकां थोडे विशय सांगिल्लो एक्टिविटीज कस कसन केल्लेले सोशल एक्टिविटीज बद्दल सांगिल्ले धार्मिक एक्टिविटीज बद्दल सांगचे वेळार स्वाम्याल आगमन जालें आमी थंय थोडे राबोवपा जाले कार्यक्रम आतां ते पुन्हा प्रारंभ करता आसाचे आता मी किरण सराक आनी मुकुंद मामाक हांव रिक्वेस्ट करता हांगा धार्मिक कार्यक्रम कस कसन जाल्लेले युवसेवा वाहिनी वतीन ताजे बद्दल एक दोन उतर सांगता आम्ही प्रतिवर्ष एक विनूतन कार्यक्रम युवा वाहिनी वतीन आयोजन करत आसाची उदाहरण सांगचे म्हळ्यार गेले पर्यंत कोविडान ಒಟ್ಟು संचार बंद जाले त्या संदर्भार हांकां लक्ष प्रदक्षिण अभियान आमी प्रारंभ केल्ले ಒಟ್ಟು लोकांक हाका साथ दिवंक न्हू पयले आमी 33,000 प्रदक्षिणेचे एक आमंत्रण पत्रीक केल्ली लोकांक आवक अशी जाली की म्हळ्यार अधिक मासांत ते 10 दीस भितर 33,000 प्रदक्षिण जावंक गेली 20 दीस आमकां बाकी उरले कडेन आमी लक्ष प्रदक्षिणे बद्दल एक प्रचार दिले भितर लक्ष दाटून गेले ಒಟ್ಟು लोकांक हांगा प्रदक्षिण घालूंक न्हू आम्ही 33,000 टार्गेट आशिल्लें आमगेलें जाल्यार आमगे 10 दिवस भितर एकादशी दिवस आमगेले 33,000 क्रॉस जाले 33,000 क्रॉस जाल्या नंतर आनी आमगेलें आमी कोणाक विशय सांगच्या गेले नाची एक बाजून वर्षा ऋतू पावस एक बाजून करोनाचे एक भीकर भय्य ಒಟ್ಟು लोकांक घरांतल्या भायर पोवनाचे जलकीची आम्ही एक हेजे मुखार गेले परमात्मान 10 हेजे आमकां मुखार ताणून व्हरगे न्हू 1,30,000 प्रदक्षिण जाले एक प्रदक्षिण एक 3 मिनिट लागता आशिल्ले जाल्यार देवान आमकां 1,30,000 प्रदक्षिण एक घालचे अनुकूल त्या टायमार कोण दिलें ते बी वर्षा ऋतू कंटिन्यू पावस आशिल्लो असल एक आमकां सदावकाश आमगे परमात्मान आमकां कोण दिलो आसा युवसेवा वाहिनी वतीन तशीच लास्ट इयर विष्णू सहस्रनाम एक घरघरा वचूंक न्हू विष्णू सहस्रनाम पारायण करचे बद्दल आमी एक अभियान केल्लें तें बी तशीच 40,000 पारायण एक म्हयने भितर आमी केलेलें आसा असल एक व्हड साधन आमगे बरोबर परमात्मान बी आमकां हात दिल्लो आसा हे एक असल साधन केल्लें आसा आमी युवसेवा वाहिनी वतीन आनी निरंतर आमी धार्मीक कार्यक्रम करत उरताची आनी प्रतिभा पुरस्कार आतां पळयले इतले वेळो ते बी कार्यक्रम आमगे कायम प्रति वर्ष उरते धन्यवाद मुकुंद माम ह्या प्रसंगी का आता अनेक विषय म्हळ्यार आमगे स्वामी केन्ना सांगता उरता धार्मिक विशय सांगता का सोशल कामावरी आमी कर का केल्यार सोशल सहाय केला पयलीं भटकळां भितर फ्लड आयले ते फ्लड आयले तेन्ना स्वाम्यान आमकां एक विशेष आदेश दिलो आमगेल समाजाचे मात्र न्ही बाकी समाजाच्या वरी कोण संत्रस्त आसाचे तांकां पुरा सहाय कर का तुमी जाती भेद मत कसन दवरचे ना म्हण सांगिल्लें तशीच युवसेवा वाहिनी वतीन कोविड टायमार तुमी कसन तरी सोशल एक्टिविटीज केल्लास की ताजे बद्दल माहिती आमी त्या टायमार आमगेल्या समाजाचे दुर्बळ कोण आशिल्ले दुर्बल एक आर्थीक जावन दुर्बल आशिल्ले तसले 65 घराक सुमार एक 750 रुपयाचें किट पावयलें घर घरा हे बाजून पोलिसाल काटो हे बाजून रस्त्यार फिरच्या दिनाचे त्या टायमार बी आमी घर घर वचूंक न्हू आमी पावयला आसा सेकंड इयर बी तशीच 50 लोकां घर पावयला आसा तेन्ना आमकां शांती कामाक्षी देवस्थाना लोकांना हात हें दिल्लो हेल्प केल्लें युवसेवा वाहिनी वतीनची आमी घर घर पावयला आसा दुसरी वर्ष कोविडांत बी तशीच अशी समाजमुखी कार्यक्रमांतू युवसेवा वाहिनी केन्नाची मुखार आसा आनी आमगे बरोबर इडी समाजा लोक आमगे कुमटी समाजा लोक आमकां आमगे बरोबर कೈ जोडिसिದ್ದಾರೆ इतलें पुरा बरोबर काम आमगेल कडच्यान लक्ष्मी व्यंकटेश देव करूंक येता आसा आनी मुखार बेश करूंक घेवं म्हणून हांव देवाले प्रार्थना करून हे एक सान कार्यक्रम राबयता
यतिवरा करुणिसलेम्मा ज्ञानवा करुणिसलेम्मा ज्ञानवा सदमल शुभगुण रतुनमणि सदमल शुभगुण रतुनमणि वैराग्य निधिया परमहंसरा हरिय महिमेया प्रतिभा पुरस्कार मस्त ग्रँड जावन जाले प्रतिवर्ष अशी ग्रँड जाता बट ह्या पंत कसन की म्हणल्यार देवाला आशीर्वादान ह्या पंत स्वामी हंग आशिल्ले स्वाम्याल हातान ओट्ट लोकांक प्रतिभा पुरस्कार दिल्ल्याक त्या चेडवांक बी भारी बरें जालें स्वाम्यान बी सांगलें भाद्रपद मास हें सांगलें भारी बरें जातालें म्हणून आतां ह्या प्रतिभा पुरस्कारांत कसो प्रोग्राम करताची ते प्रतिवर्ष कसो करताची म्हणून युवा सेवा वाहिनीचे गौरवाध्यक्ष मुकुंद शानबाग हेगडेकर हांणी उलयताचे. नमस्कार. 93 भितर कुमठान चातुर्मास आसतना हे प्रतिभा पुरस्कार म्हणले एक कॉन्सेप्ट सुरू जालें. तशी 94-95 इसवींतू खाली एक SSLCंतू आनी सेकंड इयरांतू जास्ती मार्क्स घेतले तसं चेडवांक आम्ही युवा सेवा वाहिनी तर्फीन हांगच्यान एक विनंती पत्र वचून शाळेंतल्यान तांगेले चेडवांक नांव याद येत आशिल्ली ते यादी प्रकार आमी हांगा करता आशिल्ले. कालक्रमेण जायना फुडें हो कार्यक्रमाक बेगीन म्हत्व जास्त जालें. चेडूं बीची आमगेली प्रतिभावंत चेडूं जास्ती जाली शाळे आमगेले समाजान तशें हो कार्यक्रम व्हड जेतो येयलो. ताका अंग विशय जावन इजू स्पर्धा म्हणून आयोजन केलें आमी रंगोली स्पर्धा आयोजन केली तशीच ड्रॉइंग कॉम्पिटिशन आयोजन केलें. आतां बी आमकां मस्त म्हणजे नेक्स्ट दुसऱ्यो स्पर्धा आयोजन करचे बदलाक आमकां सलहे सूचन बी येते आसा. ताजे बदला बी आमी युवा सेवा वाहिनीचे आडलीत कमिटी आनी आमगेले गौरवाध्यक्ष ओटू मेळून चिंतन करून त्या विशयी कार्यप्रवृत्त जावचे बदलाक आमी प्रयत्न करतले. तशीच हे आमगेले एक समाजा भितर विशेष जावन सांगता म्हळ्यार चेडवांक एक धार्मीक प्रज्ञा जागृत करचे खातीर आमगेले युवा सेवा वाहिनी लास्ट टायम आमगेले ज्ञानसत्र कार्यक्रम केले तेन्ना खाली एक एज्युकेशनला बदला न्ही तातूंत आमी संधीचे एक विशय जावं पंचांग कशी एक पळोवचें ताजे बदलाक बी तसो बी एक विशय आमी तांचे भितर अळवडसूंक येनो समाजान तो शैक्षणीक जावन बी वय धार्मीक जावन बी वय चेडवान एक प्रज्ञ जागृत जावका म्हणून आमी प्रयत्न करता आशिल्ले. तसले नंतर दिवसां भितर गुरू परंपरे बदलाक आमगेले स्वामी आमगेले मठू आमगेले देव आमगेले उत्सव आमगेले परब तसले विशया बदला बी चेडवांक एक धार्मीक प्रज्ञा जागृत करचे बदलाक आमगेले मुखावयले पुरा बशी येवचे आमगेले कमिटीचे मेंबर प्रयत्न करता म्हणून हांव तांगेले विनंती बी करता. आता युवा सेवा वाहिनीचे तावळे किरण मामान एक विषय सांगिल्लो की म्हळ्यार आमी एक पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट कशें करता आसाचे म्हणून घेवन धार्मीक विशयांत बी केल्लो आसा. आतां तें पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट कसं काम केल्लो आसा तें हे पंथाच्या आमगेल्या चातुर्मासांत युवा सेवा वाहिनीच्या युवकांनी कशी उपयोग करून घेतलो कशी स्वाम्यालेक सेव केली म्हणून एक 2 उतरां किरण मामान सांग. पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट म्हळ्यार खाली बरी वाचची न्ही ताजे बदलो आतां लोकांलेक कशी आमी उलोवका तांगेले आमी कशी वेव्हार करका कशी सौजन्य दाखोवका आनी कशी निस्वार्थ सेव करका ताजे बदल बी एक नॉलेज आनी एक तरबेती हे पंत आमकां हे चातुर्मास अवधींतू आमगेले सर्व चेडवांक जाल्ले आसा. तशीच हांव आमगेले ओट्टू चेडवांक बी विनंती करता कितकी म्हळ्यार तांणी हे युवा सेवा वाहिनींतू तांणी बी जॉयन जावका. आतां आमगेले 500 जास्ती मेंबर्स आसाची हे पंत 200 चेडू जास्ती कॉलेज चेडू हे जो चातुर्मासांतू एक्टीव जावन पार्ट केलो आसा मस्त खुशी देखता. तशी तांणी हे युवा वाहिनीचे सर्व कार्यक्रमांत बी तांणी जॉयन जावंक येनो आमगेले बरशी साथ दिवका अशें म्हणून हांव तांगेले मागणी करता. तांणी ओटलोक जॉयन जावपाची आनी हांगचे अध्यक्ष आनी उपाध्यक्ष आनी ओट कार्यकारी कमिटी बी त्या दिकान कार्यप्रवृत्त जाता अशें हांव विश्वास व्यक्त करता. आता अध्यक्ष प्रसाद विष्णू नायक हांणी मेंबरशिपा बद्दल एक 2 उतरां उलयताचे. नमस्कार. युवा सेवा वाहिनी आमगेली 1993 इसवींतू स्थापन जाली. स्वाम्याले व्हड स्वाम्याल वृंदावन स्वामी विद्याधिराज स्वाम्याल हातान स्थापन जाले. आमी सर्व प्रति वर्ष आमगेले एक मेंबरशीप वाडते आसा. हे पण आमी एक मेंबरशीप अभियान करता म्हणून एक आलोचन केल्लें आसा. मुखाल दिवसाक आमी कमिटींतू आनी गौरवाध्यक्षाले
बसून घेवन चिंतन करून घेवन हे कशी करता खंयचे रितीन करता म्हणून घेवन एक व्यवस्था विस्तार जावन आमी एक विचार करून घेवन मेंबरशीप वाडोवचे बदल आमगेले समाजाक चेडू व्यवसाय वाहिनी ऍड जावका येवका मुखाल वर्ष आमगेले संस्था आनी बेळवणगी जावका म्हणले एक चिंतन आमगेल्यान आशिल्लें देखून आमी हे एक मेंबरशीप अभियान म्हणल्यार आमी थोडे दिवसान स्टार्ट करतले ताजे बद्दल आमी ओट्टू आमगेले मेंबरशिपा फेसबूक पेज आसा फेसबूक पेजांत आमी ताजे बद्दल ओट्टू घालनो कसं नाही कितें म्हणा बद्दल आमी डिटेल हे करताचे तुमगेले हे एक बरे उद्देशान तो परमात्मा साफल्य दिवं म्हणून हांव प्रार्थना करून घेनो तुमकां पुरा मेंबर्सांक धन्यवाद सांगता जय
Quanto avete?